काफ़ी टाइम फ्रेंड थे, फिर ये चले गए। कहाँ पे चले गए? मतलब, ये बता दो तुम ही, कहाँ पे चले गए? भाई, मैं क्या ना भीतर चला गया था जेल में। हाँ। कितने टाइम के लिए? 3 एक महीने थी। कितने टाइम बात हुई तब तक आपकी? मतलब, जब बात हुए को एक ही महीना हुआ होगा। अच्छे दोस्त बन गए थे उस टाइम पे? हाँ, एक महीना हो गया था, नॉर्मल दोस्त बन गए थे। फिर ये अंदर चले गए, फिर अंदर कभी कभी बात होती थी हमारी। फिर तो आप पूरे खुश हो गए। दिल्ली की लड़कियां तो होती ना, मेरे बॉयफ्रेंड जेल में है, न्यू करा दो। नहीं, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है। मैंने इसको सामने बिठा के जब पापा को बोला। उसी दिन बोल दिया? हाँ, उसी टाइम बोल। इस लड़की से शादी करूंगा? हाँ, पापा को कोई आइडिया नहीं था। अभी आप डर के? ना, मैं क्यां तै डरूं था? कि घर आ तो बकरा हलाल होगा घर? हाँ, ठीक सै भाई के। हम मेन तो ऑनलाइन मिले थे। ऑनलाइन फेटे थे, जुकर न्यू टिंडर पे मैच हो गया था। हमारा टिंडर कपल्स लिख रखा आपने वो। हाँ, मैच हो गया था, फिर या पेपर देण आई थी, फिर हाँ, फिर फेट लिए थे बस। ये ऐप रियल हुए, टिंडर हो गई, ये हो गई। रियल। रियल ही है, रियल ही है, सामने बैठे हैं, रियल ही है। ये हमने बनाई थी एक दो बार आईडी, कुछ नहीं होया। नहीं, ऐसा कुछ नहीं। ना, हाय भेजते मारी थी फोटो। नहीं, नहीं, हाय भेजते नहीं। इन्होंने मेरे को बोला था, कोई अपना इंस्टाग्राम बताओ या स्नैपचैट। मैंने कहा, स्नैपचैट पे ऐड हो जाओ, वहाँ मतलब अकाउंट पे दिख जाती है ना फोटोज, वहीं पे। ये फिर की सोचा, इतनी सुथरी छोरी? ना, मखा ठीक सै, फिर जब ती कुछ न्यू थोड़ा था। काउंटेबल लड़कियां थी, अनकाउंटेबल थी। अनकाउंटेबल थी इनकी लाइफ में। एक भी ना थी। अनकाउंटेबल, मैं बता रही हूँ ना, अनकाउंटेबल थी। आपको सबका पता है? नहीं, सबका तो नहीं पता, दो चार का पता मेरे को तो। फिर मैं दो चार ही थी, मैं उनमें ते भी एक आधे का ही बेरा ना। नहीं, 15-20 थी। आज बात हो लड़कियां गेल इनकी? क्या पता, कर भी लेते हों। फर्स्ट टाइम मैंने अपने पापा के साथ ट्राई की थी। पी ली थी? हाँ, पापा को अच्छी नहीं लगी थी। नॉर्मल पी थी आपने या एक तो ज्यादा पी ली उस टाइम? नहीं, नहीं, नॉर्मल, जस्ट टेस्ट करना होता है ना। 12th clear हुई थी, लाइक, मैं और मेरे पापा, हाँ, मैं और मेरे पापा ने। लाइफ में एक ही बार की तभी? 72% की खुशी। 72% खुशी में। देखो, सरदारों को ना खुशी का मौका चाहिए होता है, परसेंटेज, बच्ची पास हो गई ना। हरियाणवी मीडिया यूट्यूब चैनल देखण आळे सारे दर्शकां नै सुमित दलाल की ओर तै राम राम। तुम्हारे साथ देखण लाग रहे हो फ्रेम में जो चेहरा है, मैम नै बहुत पहले जाणो, मैम की वीडियो देखो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। और कमेंट आया था आपके बहुत ज़्यादा कि मैम का इंटरव्यू करना और सारी स्टोरी पूछना कि लव मैरिज है, अरेंज मैरिज, और वीडियो ना फैमिली का कितना सपोर्ट है और कितनी इनकम करें सोशल मीडिया पे। तो जो आपके कमेंट्स थे, सबका जवाब मिलेगा। तो मेरे साथ है कशिश और अरस। तो मैम, सबसे पहले राम राम और स्वागत है चैनल पे। राम राम जी। ठीक ठाक हो? हाँ जी, बढ़िया। आप कैसे हो? लग रहा, देखिए, स्माइल 24 घंटे करते रहो या कदे कदे हंसो? नहीं, हमेशा स्माइल ही रहती है मेरे फेस। कैमरा आगै आते स्माइल आ जाए बस पाछे। नहीं, हमेशा स्माइल ही रहती है मेरे फेस पे। भाई जी, राम राम। बढ़िया भाई, राम राम भाई, राम राम। ठीक ठाक हो? बिल्कुल बढ़िया भाई। ये शादी के बाद ज्यादा बढ़ी है या पहले ऐसी? भाई, शादी के बाद। खुशी ज्यादा थी, खुशी ज्यादा थी शादी। शादी तै पहले कैसे थे ये? मतलब आज की एक तो बॉडी इनकी फिटनेस है। मतलब, 15 टू 20 केजीज कम था इनका, 15-20 किलो कम ही थे ये। और अब कितना है इनमें? 15 किलो बढ़ गया है। वैसे कितना वेट हो गया? ये भी हो रहा है, 105 हो रहा है। ओ, 105 किलो? हाँ। और आप में? मेरा 57। ये कड़े 105, आधा आप में तो नहीं? और आधा ही रखना चाहिए फर्क सारी चीज। अब 105, उस टाइम 80 होगा आप में। हाँ, ऐसा है, 80-85 था उस टाइम पे। हाँ, 80-85। इतनी खुशी होगी ब्याह की है? इतनी है खुशी जब अपने हिसाब से ले रखी है। हरियाणा में एक चीज भी है नहीं, अगर शादी के बाद पेट निकल आया तो मानियो शादी तै खुश है। ये रहा गलत हो रहा हूँ मैं तो, ये बात है। तो अब मतलब कह सका आपकी खुशी तो 20-25 हजार गुणा है। हाँ, बढ़िया वेट भाई, बढ़िया खुशी है। मैं भी तो नहीं, आपकी वीडियो हरियाणा में देखा है, दिल्ली में भी देखा है, पंजाब में भी, हर जगह देखा है। मिलना चाहते हैं, कहाँ मिले आपके फैन? लोकेशन बता दो, 24 घंटे में मिलेंगे। देखो जी, अब तो मेरी शादी हरियाणा में हुई है, तो आप सोनीपत आके कभी भी मिल सकते हो मेरे को। और वैसे मायका कौन से गांव में है? मायका गांव का नहीं है, दिल्ली के हैं जी हम। अच्छा, दिल्ली वाली लड़की। हाँ जी, हाँ जी। वैसे ट्रेडिशनली पंजाब से हैं, दिल्ली शिफ्ट हो गए तो फिलहाल दिल्ली। मतलब पंजाबी भी हो, दिल्ली के भी हो और हरियाणा के भी हो। हाँ जी, तीनों जगह अपना अच्छा है। अच्छा, आप तो हरियाणा के हो, आप भी नुए घूम रहे हो सुगरदे। ना ना भाई, मैं तो हरियाणा में आड़े का हूँ, सोनीपत का है। डॉक्यूमेंट में कड़े का आपका? डॉक्यूमेंट में दिल्ली का। तो पंजाब में? पंजाब तो वहाँ की तो बॉर्न हूँ, मेरा आधार कार्ड यहाँ ही आके दिल्ली में बना था। अच्छा, मम्मी पापा स्टार्टिंग दिल्ली रहा? हाँ, नहीं, मम्मी पापा स्टार्टिंग से पंजाब में। अच्छा, पापा बिजनेस करा आपके? हाँ जी। ना, पंजाबी बोले हो? हाँ जी, पंजाबी बोल लेनी हाँ मैं। प्रॉपर? प्रॉपर पंजाबी बोल लेने हैं ਅਸੀਂ। पंजाब ਤੋਂ, 16 साल पंजाब 'ਚ ਹੀ ਰਹੀ ਹਾਂ ਮੈਂ। जो पंजाब में बोल रहे वो लैंग्वेज बोल रहे हो, अगर जैसे हम हरियाणा था, पंजाबी ऊपर ऊपर की थोड़ी मोटी बोल रहे, हाँ यार, एक बिल्कुल मैं हरियाणवी थोड़ी ऊपर ऊपर की बोलूँ, पंजाबी बढ़िया बोला। बोलो। हाँ, डीप बोला करूँ। सारी वधिया तरीके नाल बोलदी हाँ पंजाबी। हाँ, तो आपकी वीडियो देखते थे इंस्टाग्राम पे 24 घंटे, थोड़ा पर्सनल लाइफ के बारे में जानते हैं, एज कितनी होगी आपकी? मेरी एज हो गई जी 23। ना भाई, आपकी? मेरी 24 है। 1 साल का एज डिफरेंस है। जी। आपने सच्ची बताई, कितनी कम करी है या पढ़ाई? नहीं, नहीं, इतनी, और वैसे भी लड़कियों से एज नहीं पूछते, फिर भी आपने गलत क्वेश्चन पूछ लिया। सभी बताती है। नहीं, नहीं, गलत क्वेश्चन है। मेरा 15 इयर्स है, इससे ज्यादा नहीं है भाई। 15 साल की है, सो 15 साल के बाद ना बद्दी। हाँ, 15 की है जी। कितना मानते हो हस्बैंड वाइफ से कितना बड़ा होना चाहिए? आपका तो 1 साल का है, अगर मान के चलो आपका एज डिफरेंस होता, एज कोई मैटर नहीं करती, एज कोई मैटर नहीं करती बीच में। आपकी होंदी अब 23 आपकी, अगर भैया की होंदी आज के टाइम पर 32, तो फिर? तो वो आपके इक्वेशन के ऊपर है ना, इक्वेशन बन रही है तो ठीक है, घर वाले मान रहे हैं ठीक है, तो कोई प्रॉब्लम नहीं है। अगर आप मान के चलो 10 साल का डिफरेंस होंदा है, तब कर लेंदे आप शादी, प्यार होंदा तो? इक्वेशन हो रही है तो ठीक है। मैं काफी ओपन माइंडेड हूँ, मैं वो सिस्टम नहीं है कि हाँ मुझे छोटा ही चाहिए। Age is just a number. अच्छा, अभी आप भी यही मानते हो? ना, ना भाई। एज नंबर है बस। हाँ, नंबर है बस सारा सौदा। अपना जी लागना चाहिए, अपना टाइम पास होना चाहिए ब्याह आप तो पाछे। कहोगे इतनी सुथरी मिल गई आपने। और भाई, सही है। स्टडी कितनी कर ली भैया आपने? स्टडी तो बीए कर रखी है। आपने? अब मैंने बीए कर रखी है और फ्रेंच कर रखा है। फ्रेंच मतलब? फ्रेंच लैंग्वेज कर रखी है, delf French, international language delf. कितने साल का कोर्स था? एक, दो, तीन? 3 का था। 3 साल कंप्लीट कर लिया? हाँ जी, कंप्लीट हो रखा है जी मेरा। इसकी मतलब करने के बाद हरियाणा में मतलब या दिल्ली में जॉब मिल जाए? हाँ जी, दिल्ली और गुड़गांव में, मतलब जैसे एमएनसीज होती है ना, इंटरनेशनल कंपनी, रात को जैसे कॉलिंग वगैरह सिस्टम होता है वो। अच्छा, की आपने फिर जॉब? जॉब नहीं, जॉब नहीं की मैंने। कितने साल हो गए आपने किए हुए कोर्स, जॉब किया है? मतलब 1.5 ईयर हो गया मेरे कंप्लीट हुए को। शादी से पहले ही हुआ था मेरा कंप्लीट। आपको फ्रेंच भी आती है, हरियाणवी भी आती है, पंजाबी भी बोल लेते हैं। दिल्ली की भी। हाँ जी। चार लैंग्वेज आती है। हाँ जी। दिल्ली में तो क्या है जी, मेन हिंदी चलती है अब तो। हाँ, मैंने हिंदी भी आती है, हरियाणवी भी, पंजाबी भी और फ्रेंच भी, चार लैंग्वेज। चार लैंग्वेज आती है। आपको कितनी आती हैं? उन सारी आवे भाई, आदमी बैठा होना चाहिए कोई सी भाषा। फ्रेंच बोल लो। सारी आवे, फ्रेंच में पटाई थी। फ्रेंच में? नहीं, ये ऐसे ही बोल रहे हैं, ऐसा कुछ नहीं है। कुछ बोलियो फ्रेंच में। Je t'aime। सही है। क्या मतलब था इसका? मतलब जैसे किसी को लाइक करते हैं ना आप, ऐसे बोलते हैं, I like you. Je t'aime। Je t'aime। ये मैंने भी तो कही, सही है। समझ में आ गई, सही है। कोई सी भाषा बुलवाओ, अपना जवाब। और पंजाबी में कुकर कहूंगा मतलब इसने? ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ। हाँ। और ऐसे ही कहते हैं पंजाबी में। आप रिप्लाई करो ना पंजाबी में। ਅਸੀਂ ਵੀ ਕਰਦੇ ਹਾਂ। सही है। अपना तो सही है। सही है, और हाँ। ये इस तरह कोई वर्ड सीखे भी और सही है। ना, कोई सी भाषा हो, ये वर्ड सही है ना। हाँ, सही है। और जगाड़ा वक्त अगला कुछ ना, सही है भाई। सही है भाई, अपने ठीक है। और क्या? वो होशियार कौन सा आप दोनों में? कोई आकर नहीं भाई, मैं तो उस टाइम पे बीए में तो 90% थे, 12th में 80% थे। 12th में तो इनके ज्यादा थे, 12th में काट के दिखा दूंगा। 12th में तो ऑब्वियस सी बात है, इनके ज्यादा थे, मतलब पढ़ाई में, स्टडीज में ज्यादा अच्छे हैं। कौन सी मतलब साइड थे आप पे? मैं तो कॉमर्स साइड थी, आर्ट्स में। सेम, मेरे पास भी कॉमर्स थी। मैथ था आप पे? हाँ, मैं, नो, विदाउट मैथ्स। अच्छा, मैथ नहीं। Without maths. मुझे मैथ्स बिल्कुल अच्छी नहीं लगती। दिल्ली के लड़के तो होशियार होते हैं ना, ये ऐसे कैसे आप भैया से पीछे रह गए? की है ना। ओ, ये क्या मतलब, वो पंजाब की है? मतलब मुझे मैथ्स अच्छा नहीं लगता तो इसका मतलब ये नहीं है कि होशियार नहीं है। अच्छा, अब उससे नहीं लगता जिसने ना बिजनेस में मेरे बोर्ड में 97 आए थे, 100 आउट ऑफ 97। आपका कितना है? चलो, ये बेरा पड़ जाए, आपका 10th में कितने परसेंट थे भैया, बताओ। मेरे थे 75। और आपके? मेरे थे झूठ मत बोलिए, मैं मेरे थे मतलब 72। 3% नीचे भी। आपका 12th में? 12th में 85। आपके? मेरे थे 82। फिर कॉमर्स थी ना इनके पास, वो देखो ना। कॉमर्स भी ये तो बात होगी, क्यों ली? आर्ट्स तो बहुत वो है ना, आसान है। नहीं, नहीं, मैं कॉमर्स में थी ना, ये आर्ट्स, आर्ट्स तो आसान हो गई ना। 30 नंबर का पेपर आवा है। वही तो। नंबर एक कमा के तो हिंदी, इंग्लिश, हिंदी, पंजाबी लिख के मैथ भी था। तो मैथ कितना का कर लिया तुमने? था तेरे दौरे कॉमर्स में मैथ? अकाउंट्स तो थी, डेबिट क्रेडिट उसमें भी होता है। खाते खोलने बंद करने, खाते खोलने बंद करने। नंबर ही थोड़े आए तो क्यों ली कॉमर्स? बहुत है नहीं उसमें तो। आर्ट्स में 30 नंबर का पेपर आओ, 10 नंबर लिए पास हो गया। और फिर सही है ना, उसमें भी नुए आवा है भाई। नहीं, कैश का हम दोनों कर रहे हो। नहीं, एक दो बालकां ने को आर्ट आले ने। अकेले हो गए। हाँ। नहीं, चलो मान लिया, आप भी का एक कानून सबूत मांगे, अगर सबूत में आप आगे हो। ना। कि आप होशियार हो। और होशियार सां। दिल्ली की लड़की लिया तो होशियार ही तो आप पे हो। बता। हैं, हरियाणा आळा छोरा ना कड़ै दिल्ली की छोरी पावै है। ना, ना, दिल्ली में भतेरी है। कड़ै तै रिलेशन स्टार्ट होया था आपका, कड़ै तै एक दूसरे तक ये पहली बार? बताएंगे जी। चंडीगढ़ तै। मतलब चंडीगढ़ में आप के करया करते हैं? मैं स्टडी करया करता, या अपने उड़ै कोर्स कार्स कर रही थी। कौन सी, क्या आप के करया मेरे करते? फ्रेंच के एग्जाम्स थे वहाँ पे। मतलब सेम यूनिवर्सिटी थी आपकी? नहीं, नहीं, सेम या दिल्ली पढ़्या करती, ज्यूकर उड़ै पेपर एग्जाम की, जैसे सेंटर नहीं आ जाता। मतलब सिर्फ सेंटर पे एग्जाम देने गई थी? हाँ जी। और भी आप कौन सी यूनिवर्सिटी में पढ़ा करते हैं? मैं चंडीगढ़ यूनिवर्सिटी में पढ़्या करता। उसी यूनिवर्सिटी में आपके एग्जाम थे, दिल्ली यूनिवर्सिटी में? नहीं जी, नहीं, हम मेन तो ऑनलाइन मिले थे। ऑनलाइन फेटे थे, ज्यूकर न्यू टिंडर पे मैच हो गया था। हमारा टिंडर का बोल लिख रखा आपने वो। हाँ, मैच हो गया था, फिर या पेपर देण आई थी, फिर हाँ, फिर फेट लिए थे बस। ये ऐप रियल हुए, टिंडर हो गई, ये हो गई। रियल रियल ही है, रियल ही है, सामने बैठे हैं, रियल ही है। हमने बनाई थी एक दो बार आईडी, कुछ नहीं होया। नहीं, ऐसा कुछ नहीं है। जिसका होना, जहाँ लिखा होता है, वो हो ही जाता है। मतलब, पहली बार तो वहाँ पे मिले थे आपने, वो करना पड़ा उस पर लाइक वगैरह, क्या करना पड़ा उस पे, ऐप पे? मतलब, जैसे एक दूसरे की फैन होगी थी यार मेरी टिंडर पर, ज्यूकर न्यू देख के ना। भाई, एक तो ये ना फेंकता ही तो नहीं है ना, कुछ नहीं कह सकते। देखो, इसने एक ऐसी प्रोफाइल को लाइक करा जिसमें फोटो भी नहीं लगी हुई थी, तो फिर वहां से बात छोरा का तो काम ये हुआ, किसे की फंसो लाइक करनी है। छोरा का मतलब लाइक तो है। किसे की फंसो, छोरियां नै देखणा पड़े ना, कौन सा सही है, कौन सा नहीं। तो फिर मैंने देखा, तो मैंने कहा, ठीक है, बात करते हैं। नॉर्मल टाइम पास, जैसे फ्रेंड्स नहीं होते, हाँ, चलो, फ्रेंड बन जाते हैं, क्या हो गया, कुछ आगे का थोड़ी सोचा है। बस ऐसे ही बात करते करते फिर थोड़ा टाइम बात हुई थी इनसे। उस टाइम पे क्या, हाय हेलो नॉर्मल? हाँ, हाय हेलो नॉर्मल। आपने मैसेज किया था? नहीं, इनकी तरफ से हाय आया था, फिर उसके बाद मैंने रिप्लाई किया। क्यों हंसता है यार? आपने प्रोफाइल पे फोटो लगा रखी थी खुद की? इन्होंने लगा रखी थी प्रोफाइल फोटो। अपनी फोटो ला रखी थी। हाँ। और आपने ना कोई अपलोड कर रखी थी फोटो, ना कोई? भेज तो दी थी ना, हाय भेजते मारी थी फोटो। नहीं, नहीं, हाय भेजते नहीं, इन्होंने मेरे को बोला था कोई अपना इंस्टाग्राम बताओ या स्नैपचैट। मैंने कहा स्नैपचैट पे ऐड हो जाओ, वहाँ मतलब अकाउंट पे दिख जाती है ना फोटोज, वहीं पे। ये फिर की सोचा, इतनी सुथरी छोरी? ना, मखा ठीक सै, फिर जब ती कुछ न्यू थोड़ा था। नहीं, जब तो जस्ट फ्रेंड्स होते हैं ना, जैसे पहले फ्रेंड ही थे हम। मैं तो जब चंडीगढ़ रहा करता, मन्नै तो जरूरत के, मखा देख लेंगे। तो अब फिर ये आप पे फोन करया करती तड़की सांझ। चंडीगढ़ में रह के भी फिर वो काम हो जाएगा। क्यों ऐसी बातें कर रहे हैं? क्यों मतलब फेंक रहे हैं यार, तू फेंकने के लिए बिठाया हुआ है। कौन सा रिलेशन था आपका ये भाभी जी का, पहला, दूसरा, तीसरा? तो कई है वो। मतलब, 15-20वां शायद से, है ना? लाइफ में काउंटेबल लड़कियां थी, अनकाउंटेबल थी आपकी? अनकाउंटेबल थी इनकी लाइफ में तो। एक भी ना थी। अनकाउंटेबल, मैं बता रही हूँ ना, अनकाउंटेबल थी। आपको सबका पता है? नहीं, सबका तो नहीं पता, दो चार का पता है मेरे को तो। फिर मैं भी दो चार ही थी, मैं उनमें ते भी एक आधे का ही बेरा ना। नहीं, 15-20 थी। आज बात होण लड़कियां गेल इनकी? क्या पता, कर भी लेते होंगे। सारा दिन न्यू देख, फोन न्यू गेर रखा है, इन्हें पासवर्ड का बेरा, बात कित करां। पहला प्यार किस लड़की को हुआ था? कड़ै की थी वो? दिल्ली की थी, पंजाब की थी, हरियाणा की थी? नहीं, इसे गेल होया था, पहला तो टाइम पास कर रहे थे। टाइम पास था? उन गेल तो टाइम पास था। यूनिवर्सिटी में? हाँ, उन गेल होए तो उनकी गेल कर लिया ब्याह। मतलब इतनी सुथरी छोरी नहीं थी, मतलब कोई जैसे भाभी जी हैं, वो इतनी सुथरी थी, वो भी या ये ज्यादा सुंदर है? इतनी सुथरी थी है नहीं को, या ही थी सबसे सुथरी। अब सुंदर अब तो बोलना पड़ेगा, मजबूरी है। शाम की रोटी खानी है। हाँ, शाम की रोटी खानी है। ना, न्यू तो मेरी मार रही है। न्यू के रोटी को नहीं मिला है। कह सकते हैं आपका प्यार तो पहला ये नहीं है, पहले तो बहुत प्यार रह लिया आपके। ना, प्यार तो यो है। जैसे कह लो। ठीक है, जो है, बस क्या कर। ये है। रहना तो मेरे साथ, अब इनको बोलना पड़ेगा। भाई, जब तो दुख हो इन चीजों का कि यार, पहले भी इसकी लाइफ में लड़कियां थी, कि क्या पता इनके साथ क्या बातें करता हो। तो पहले सबकी अपनी लाइफ होती है, जरूरी नहीं है हर कोई सबको पहला ही मिले। नहीं, लड़कियां, हर लड़की ये चीज एक्सेप्ट करती है कि जो लड़का मिला ना, सिर्फ मुझसे ही प्यार करे, उसकी लाइफ में कोई लड़की ना हो पहले। वो तो ये चीज रियल है। पहला का के मतलब, पहला तो के नहीं, मतलब उसकी लाइफ में बिल्कुल कोरी चाहिए कि इसकी लाइफ आजकल कौन कोरा मिल रहा है, ये बता दो। आज की डेट में मेरे को 100 में से 1% कोई कोरा मिल जाएगा आपको। बहुत है। बहुत, वही तो कह रही हूँ, 1-2% ही मिलेंगे, इससे ज्यादा कोरा कोई नहीं मिलेगा। ऊपर से दिखाते हैं लोग, वो होते नहीं अंदर से। जब उनके साथ आप रहना शुरू करते हो ना, जब पता लगता। हाँ, वे आपकी लाइफ में अनकाउंटेबल लड़कियां थी, उनके लिए I love you, I love you too होया करता। और ऊपर देख के बोलो ना वहाँ कैमरे में। सारियां गेला होया करता। सारियां गेला होया करता। उनके लिए बात में कितने दिन हो गए आपकी? ना, ये तो ब्याह पाछा करी कोनी, ब्याह ते ही पहला। ब्याह ते पहला हुई होगी, है ना? ना, ब्याह ते पहला तो हुई है, वो करे नहीं। फोटो देख रखी आपने? हाँ, सब, मतलब, दो चार देख रखी है, उससे ज्यादा नहीं थी तो 15-20, हाँ। लेकिन दो चार ही देखी। सुंदर है वो, उनकी फोटो हाँ, देखी? सब अच्छी हैं, सब सुंदर है, ऐसी कोई नहीं है। फिर उनके लिए क्यों नहीं आपने भाई शादी करी, कर लेंदे बेचारियां गेल। कुछ नु है, भगवान ने आड़े लिख राखी थी तो आड़े कर ली। किसी के शादी तक के वादे हुए थे उन मत, हाँ, शादी कर। सारियां गेला। सारियां गेला हो राखे थे। हाँ, वैसे भी यार तो बता दे इतनी, आपकी लाइफ में था कोई लड़का उस टाइम पे? नहीं, उस टाइम पे तो नहीं। कभी भी नहीं आया लाइफ में आज तक? नहीं, मतलब ऐसे फ्रेंड, जिसको फ्रेंड बनाओ उसको मतलब यही होता है कि रिलेशनशिप में आना है, रिलेशनशिप में सबको जल्दी रहती है। भाई मैं ऐसे हूँ, मुझे टाइम चाहिए रहता है एक दूसरे को समझ, पहले परिवार के बारे में बताओ भाई, कैसे हो तुम, पीछे से क्या तुम्हारा रिलीजन है, क्या कल्चर है, वो सब तो बताओ। मेरे लिए कास्ट मैटर करती है बहुत। ऐसा नहीं है कोई भी उठ के, "हाँ जी, कर लो जी।" सेम कास्ट में करोगे आप, वैसे नहीं करोगे? नहीं, नहीं, सेम कास्ट नहीं, कास्ट ऊपर होनी चाहिए, कोई भी हो। अच्छा। हाँ, मेरे लिए वो चीज मैटर करती है। कास्ट को मानते हो आप? अब मैं मानती हूँ, मेरे को पता है लोग बहुत ऊपर सोच रखते हैं, लेकिन मैं फिर भी इसी चीज में हूँ अभी, ब्लड लाइन और कास्ट। आपकी कास्ट कौन सी है? मैं सिख हूँ जी। भी आप? जाट है। हाँ, वहाँ भी जाट होते हैं ना पंजाब में भी, वही? हाँ, जट होते हैं। जाट और जट सेम? हाँ, जट और जाट सेम। हाँ, मतलब किसी लड़की को आपने I love you to नहीं बोला था जिंदगी में? नहीं, मतलब ऐसा कुछ नहीं, ऑफर बहुत आए बट नहीं। आधे लड़के पता क्या, चैन देख लेंगे, गाड़ी देख लेंगे, पैसा होना चाहिए। हांड आऊंगी उनके पीछे, फंकवा आऊंगी, फिर अपना जा भाई। हाँ, लेकिन ऐसी चीज हुई, अपना मान के चलो, आपका कोई फ्रेंड था, हाँ, कि उस गेल साथ घूमे फिरे, खा लिया, पी लिया, ये मतलब भाई, मैं कुछ उन लड़कियों को ना तो गलत बोलती हूँ ना अच्छा बोलती हूँ, जिनके कमी होती है ना वो लड़कियां जरूर करती हैं। मेरे सुख से मेरे को कमी नहीं है, तो मेरे को ये सब करने की जरूरत नहीं। क्लब में जाना, ये चीजें करना। क्लबिंग वगैरह तो दिल्ली बहुत करती हैं भाई। क्लबिंग के पंजाब में भी, चंडीगढ़ देख लो कितनी क्लबिंग होती है। आप जाते हो? हाँ, पहले जाती थी, बट शादी के बाद अभी तक तो नहीं गई। अभी आप गए कभी? ये तो बहुत जाते थे क्लबिंग में ये। लड़कियों के साथ? हाँ, लड़कियों के साथ। कपल वाले में? कपल वाले में जाते? ना भाई, हम तो छोरा गेल जाया करते हैं। ड्रिंक वगैरह लाइफ में कदे नहीं करी या करते थे? ना, ना, ये कर ले करते, पहला चंडीगढ़ रहा करते, इब नहीं करते ब्याह के बाद। आपने की कभी जिंदगी में? नहीं, मैंने नहीं की। झूठ बोल रहा है। ये तो सफेद झूठ होगी। ये तो सफेद झूठ है। ये तो ये लड़की क्लब में जा ड्रिंक नहीं करती। अरे नहीं, क्लब में बाहर जाके कभी नहीं करी। मतलब मेरी फैमिली इतनी ओपन माइंडेड है, वो कहते हैं कि अगर तुम्हें कुछ करना भी है ना, पीना है, अपने घर में रह के पियो। पापा गेल पी ले। मतलब इसका पापा पीता कोनी। फर्स्ट टाइम मैंने अपने पापा के साथ ट्राई की थी। पी ली थी? हाँ, पापा को अच्छी नहीं लगी थी। नॉर्मल पी थी आपने या एक तो ज्यादा पी ली उस टाइम? नहीं, नहीं, नॉर्मल, जस्ट टेस्ट करना होता है ना। 12th clear हुई थी, लाइक मैं और मेरे पापा, हाँ, मैं और मेरे पापा ने। लाइफ में एक ही बार की तभी? 72% की खुशी। 72% खुशी में। देखो, सरदारों को ना खुशी का मौका चाहिए होता है, परसेंटेज, बच्ची पास हो गई ना, that's it. आड़े तो परसेंट तो मतलब है नहीं, काटेंगे एड़ के। आड़े तो ठीक है ना। फिर म्हारे स्कूल में, मैं जुण से स्कूल में पढ़ा करता ना, सब तै फालतू नंबर ही मेरे आए थे। म्हारा स्कूल ले सादा। 85%? सब तै फालतू नंबर ही मेरे थे। छोरियां मतलब? स्कूल, हाँ, छोरियां में ते भी सम्मानित करया था म्हारे स्कूल आला ने मैं। इसको मेडल दिया था। फिर तो स्कूल लेकर सुत्ता 85% में। आड़े फिर अपने आड़े स्कूल ले से होंगे। अरे सरकारी स्कूल के बालक पढ़े बत्ती, उनके आओ नंबर बत्ती, प्राइवेट में तो फिर इतने आओ 80-85 बतेरे हो गए। लाइफ में एक बार ट्राई की, फिर कदा जिंदगी में कभी की नहीं? नहीं, मतलब अच्छी लगी तो मैंने, मतलब जैसे अच्छी लगी? हाँ, मेरे पापा को नहीं अच्छी लगी। आपको अच्छी लगी? हाँ, मेरे को ठीक लगी। फिर उसके बाद जब भी कभी डाउन महसूस होता है तो लाइक कर लेते हैं। अब कितना टाइम हो गया आपको? अब शादी से पहले पहले ली थी, अब उसके बाद ना। कभी भी आगे साथ दोनों ने कभी बैठ के ट्राई की? हाँ, ली है दोनों ने साथ में। ये एक तो वाइफ के साथ दारू पीते हैं और एक फ्रेंड्स के साथ बैठ के पीते हैं। ये दोनों की जगह, ये दोनों जगह, फ्रेंड्स के साथ भी, वाइफ के साथ भी। तो ऐसे होता है, इनके फ्रेंड बैठे साथ में, आप बैठे तभी? नहीं, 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 मैं इनके फ्रेंड सर्कल को ना तो मैं जानती हूँ, ना उनके सारा फ्रेंड सर्कल अलग है इनका। एक को भी नहीं जानते हैं? मतलब जानती हूँ ऐसे नाम से, शक्ल से, that's it, इससे ज्यादा। सारा फ्रेंड सर्कल चंडीगढ़ का है ना, तो ये भी आड़ा तो को है कोनी। वाइफ गला दोस्तां गला बैठने में की डिफरेंस है? बैठे कोनी। किसके ज्यादा मजा आवे पीने में? ना यार, दोस्तां गेल बत्ती मजा आवे। जो वाइफ गला कोई वो नहीं। और ओए कोनी संभलती बिना पिए, पिए पाछे तो फिर। एक चीज तो है, अपनी जिंदगी भर गर्व रहो एक चीज का कि पूरा गांव में सुथरे बहू आई है। ना, सही है। और ना, ऐसी बात नहीं है, हमारे पूरे गांव में एक से एक सुथरी बहू है, ऐसी बात नहीं है। आपसे तो नहीं लगता कोई। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। पूरे गांव में एक से एक बढ़िया बहू है और सुथरी बहू है और सब संस्कारी है। आपने देखी कि है ये मेरे तै सुंदर है? हाँ, हाँ, मैंने देखी है। अभी परसों कोई फंक्शन था, मैं वहाँ गई थी, सब एक से एक सुंदर है, ऐसी बात नहीं है। नहीं, मैंने देखी ना, मैं तो आप देखी, मैं तो आपने बताऊंगा। हाँ, कोई बात नहीं जी। सब सुंदर है यहाँ पे। घूमण। ये एक शादी होगी भैया, अब आपकी शादी है, अब भी लड़कियों की तरफ देख लियो, जैसे कोई जावे है रोड पर, हाँ, ये सुंदर। लूं तो आँख थोड़ी फूट रही है, देख लूं। ना, मतलब मैं तो ये सुथरी है। देख लूं, सुथरी हो तो सुथरी भी लाग, पर टोकू थोड़ा हूँ, पहले टोक दिया करता। टोक देते? और लड़कों की तो आदत होती है भाई, जा रही है, सुंदर है, टोक देते हैं। कुछ ज्यादा एजुकेटेड होते हैं, उनको जरूरत नहीं पड़ती। नू थोड़ा पकड़ ले हैं, टोक दे हैं अपने। ये चीज करी है यार, कर बाइक पर जा रहे हो, रुक्का मार। ना, नू कोनी। नू कोनी। कितने अच्छे कर्म करते लिखा गया था हमने भी, कुछ ना कुछ करना पड़ा। की करा जिंदगी में आपने भाई? इतनी तो कुछ भी कोनी करया। चींटी ने आटा खिलाते हो, गाय ने रोटी खिलाते हो, मंगलवार के व्रत, शनिवार के। कुछ भी कोनी करया। यो तो जो लिख रखा है वो ही होना है। वो तो चाहे तुम 16 सोमवार रख लो, कुछ कर लो, जो किस्मत में वो है। यूनिवर्सिटी में एडमिशन लेना पड़ेगा। चंडीगढ़ यूनिवर्सिटी में एडमिशन ले लोगे तो बढ़िया रहोगे। चलो, तड़के उड़े जाओगे। होगा। तोड़े करांगे। हाँ, वो टिंडर ऐप चलाओ आप या ऐप बैन हो गया? नहीं, जब से हम मिले थे, हम दोनों ने साथ में डिलीट कर दिया था। हमने दोनों ने साथ में डिलीट कर दिया था। फिर आप उस पर ऐड हो गए स्नैपचैट पे? हाँ, स्नैपचैट पे ऐड हो गए थे। फिर डेली बातें होती है, स्नैप भेजते हैं आपको खाली? नहीं, उसके बाद बातें होने लगी, काफी टाइम फ्रेंड थे, फिर ये चले गए। कहाँ पे चले गए? मतलब, ये बता दो तुम ही कहाँ पे चले गए। भाई, मैं क्या ना भीतर चला गया था जेल में। हाँ। कितने टाइम के लिए? 3 एक महीने थी। कितने टाइम बात हुई तब तक आपकी? मतलब, जब बात हुए को एक ही महीना हुआ होगा। अच्छे दोस्त बन गए थे उस टाइम पे? हाँ, एक महीना हो गया था, नॉर्मल दोस्त बन गए थे। फिर ये अंदर चले गए, फिर अंदर कभी कभी बात होती थी हमारी। फिर तो आप पूरे खुश हो गए। दिल्ली की लड़कियां तो होती ना, मेरे बॉयफ्रेंड जेल में है, नु करा दो। नहीं, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है भाई, होता ही है मन में, गलत हुआ लड़के के साथ, क्यों? तब तक मतलब प्यार हो गया था आपको इनसे? अटैचमेंट थी, सही बताऊं, दोनों की तरफ से अटैचमेंट थी, किसी की तरफ से प्यार नहीं था। मतलब सब कुछ बताना घर में, कुछ भी हो जाए, ये आज ये हुआ, वो हुआ। अंदर जाए पाछे तो बहुत कम बात होती थी। एक महीना तो अच्छे से हुई थी, फिर उसके बाद ये अंदर चले गए तो फिर कम बात हुई थी। फिर आप बोले नहीं इनको कि छोड़ ना, अब तो गया वो। फिर बाहर आते तो ब्याह कर लिया था हमने। हाँ, बाहर आते ही हम, बाहर आते ही पहली बार मिले थे ना हम फेस टू फेस। अच्छा। मिले पहली बार। बाहर आते ही मिले थे हम पहले। कितना टाइम बाद मान के चलो, आज जब बाहर आए? मतलब 4 या 5 महीने पहले बात शुरू हुई थी और 4 या 5 महीने बाद हम मिले थे पहली बार। दिल्ली में? चंडीगढ़ में। चंडीगढ़ में आप पेपर देने गए तब? हाँ, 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 जब। आप स्पेशल ही गए दिल्ली से पेपर दिलाने के लिए चंडीगढ़ या वहीं पे? मैं तो यार घर आ गया था ना, फिर बाहर आए पाछे। हाँ, फिर ये वहाँ आए थे मिलने। फिर पसंद आ गया आपको देखते ही? हाँ, मतलब ओके था काम। फिर उस दिन रेडी हो गई थी पूरे, बस ऐसे लोअर टी शर्ट चप्पल? नहीं, इन्होंने मेरे को तो बोला था सूट पहन के आइयो, ब्लैक सूट पहन के आइयो, इसलिए मैं स्पेशली ब्लैक सूट पहन के गई थी। इनकी पसंद के लिए सिमाया आपने स्पेशल? नहीं, मेरे पास था, मैं क्यों सिलवाती? आपने बोला ये रेड शर्ट पहन के आना, टी शर्ट पहन के आना। नहीं, मेरे को वो सब नहीं है। मेरे को नेचर से मतलब है, मेरे को कपड़ों से मतलब कई बार नुए चला जाया करता घर तो उठ के। हाँ, ये ऐसे ही है, कभी लोअर में, कभी कच्छे में, कभी निकर में। सारी हाण रहना तो नुए, इब जुगर देखेगी नुए पसंद आना चाहिए ना। हाँ, मतलब भाई हम अच्छी चीज के लगी कि भाई यह चीज अच्छी है तो मेरा मतलब ऐसे बन सका, हम शादी कर सकते हैं कि हमें प्यार है एक दूसरे से। क्या अच्छी लगी? हाँ। मतलब नेचर अच्छा था, ऐसा नहीं, कुछ लड़कों का नेचर होता है ना डोमिनेटिंग टाइप, कि दबा के रखना ये वो, ये नेचर नहीं है। अपना हंसी मजाक करो, जो करना जीवन में वो करो, किसी चीज में रोक टोक नहीं है। कभी ऐसा नहीं बोला उस दोस्त के साथ नहीं जाना, लड़कों के साथ नहीं घूमना? नहीं, ये चीजें तो मेरी तरफ से भी पहले ही क्लियर थी, इनकी तरफ से भी पहले क्लियर थी। ना तो लड़कों का रोल होना चाहिए बीच में, ना लड़कियों का। जिस दिन हो गया उस दिन काटा है, चाहे आज की बात है चाहे पहले की बात। अगर आज ये बोल दे कि उस दोस्त के साथ बात नहीं करनी, फिर? हाँ, तो नहीं करनी, वो तो हमें पहले से ही पता है, जब हम एक दूसरे के साथ हैं तो करनी क्यों है? अब हम, हाँ, आपके जो लड़के फ्रेंड थे पहले वाले, बात हो जाए हैं? जब काम होता है तो उनको खुद मैसेज आता है, बिना काम के कौन दोस्त होता है? अब ये आज की डेट में तो बता दो, वो तो बिल्कुल जिगरी होगा जो आना जाना डेली होगा उसका। जिगरी हैं अब आपके लड़कियां? नहीं, लड़कियां तो हैं। सभी से बात होती है? सभी से बात होती है। भाई, आपकी लड़कियां हैं फ्रेंड या कोई नहीं है? ना, कोई नहीं, छोरी सारी दोस्त। लड़के? कित रहण रे, है को नहीं है भाई। लड़कियां ना, मतलब, एक चीज होया करे, लड़की सुंदर हो तो उस चीज तै प्यार होगा ना, लड़कियां ना उसका मतलब नेचर तै मतलब, किसी चीज तै मतलब को नहीं होता। बस सुंदर होनी चाहिए। बस। आपने भी इसी चीज तै मतलब था? और सुथरी नहीं, इसको इस चीज से मतलब नहीं है, सुंदर होना चाहिए कुछ। इसको मतलब ये है, हंसी मजाक करते रहो, नहीं, खुश रहो। मेरा नो है, मेरा ब्याह पाछा मैं एकला रहूं, भड़क मत करो, मेरी गेल टाइम पास होए जा, हंसे जा, बोले जा बस। हाँ, अपने। वो दिन कब आया जब एक दूसरे ने बोल दिया था कि हम प्यार करो, I love you, I love you too, ये चीजें? आज ती कोनी आया वो दिन, तो ब्याह हो गया। I love you तो बोले नहीं। नहीं, मतलब, जब बोलते रहो, पर न्यू जो एक प्रपोज करना होगा नहीं, नहीं, वो स्पेशल फूल लेके गए हो? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। उनके घुटने टेक के फिल्मी अंदाज। नहीं, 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 ये सब चीजें तो मुझे बड़ी अजीब लगती है। क्या है ये? लड़कियों को तो ये चीज पसंद है, डेली गिफ्ट ले आओ, चॉकलेट देना मेरे को, ये चीजें करना। नहीं, जब भी तो मेरी नेचर इससे मैच कर गई, मुझे ये सब चीजें नहीं पसंद, इसको भी नहीं पसंद। नहीं भाई, आप उन लड़कियों के साथ की जो 15-20 थे आपकी लाइफ में, कि उनको फूल देना, चॉकलेट देना? किसे को कुछ भी दिया? नहीं, सब दिया करते, टेडी बियर, चॉकलेट्स, गिफ्ट, सब दिया करते ना तुम। कौन? मैंने कुछ नहीं दिया किसे को। ना, ना, मैंने कुछ नहीं दिया भाई। करते हैं, बस वही बात है, अभी शर्म आ रही है तो नहीं बता। हाँ, शर्म शुर्म के जो घर बसाना है तो। हाँ, घर बसाना। ना, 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 ऐसे अरे, मान के चलो, भाभी जी उस टाइम कोई रिलेशन होंदा, ये बोल देंदे, "मैं रिलेशन में हूँ," तो आप क्या करते फिर उस टाइम पे? काटा। तो ठीक है, अपने सै तो अपने, मेरी गेल क्या दी बतलावा, उसे तो रे बतला ले। हाँ, बता फिर सै तो। वही तो। अगर ये होंदा इनकी लाइफ में, मान के चलूंगा, ब्रेकअप हो रहा होंदा, फिर कर देंदे, एक्सेप्ट कर लेंदे कि हम शादी करांगे? हाँ, कर लेते जब होए, तो क्या होता था। तो सिचुएशन के हिसाब से देखा जावे ना, किस हिसाब से होए बात। पूछी नहीं चीजें पहले, अगर तेरी लाइफ में कोई है तो मन्ने बता दे। ना, पूछनी क्या होती तो फिर मेरी गेल क्या ना बात करे, मैं नहीं, ब्रेकअप तो किसी का भी हो सके ना, पास्ट में तो किसी का भी हो सके। पास्ट पुस्ट की ना पूछी मैंने कुछ भी, मैं ठीक से अपने कर रहे हैं, ओके। प्रेजेंट मेरी गेल है। हाँ, बस पास्ट का के यार, आगे फ्यूचर का है कौन बेरा। बेटा, मैं पहले सोच रखा था कि हरियाणा का लड़का शादी करूंगी। नहीं, ऐसा कुछ नहीं है। आपको तो पंजाब सारे वहां जाओ ना, कनाडा हो गए, विदेश में चले जाओ सभी। सपना था ना आपका भी? ना, हाँ, मैंने इसीलिए फ्रेंच करी थी। अब वो फ्रेंच धरी की धरी रहेगी। नहीं, कोई बात नहीं, कभी तो काम आएगी, डिग्री तो है ही है। हाँ, पढ़ाई का भी साथ नहीं छोड़ती। हाँ, पढ़ाई नहीं साथ छोड़ते। भी आप भी कर लेना फ्रेंच का साथ में दोनों। ना, ना, मन्ने तो भाई उए आवा सारी लैंग्वेज। आप जा सको बाहर या आप नहीं जा सकते कभी? ना, ये चले जाएंगे थोड़े बहुत टाइम बाद। बाकी के जरूरत है, अपने आड़े सही काम चल रहा है, बाहर के करांगे। कितना टाइम रहा आपका रिलेशन दोनों का? अभी? नहीं, शादी से पहले, मतलब, कितने साल बात की? एक साल हो, एक साल भी पूरा कोनी। साल भी पूरा नहीं। साथ में घूमना फिरना, आना जाना? बहुत कम, बहुत कम। मतलब नू एक जुगर मैं तो आया था भीतर ते, तो घर के पहला कम ए जाने दिया करते बाहर। तो नुए थोड़े बहुत मिले थे अपने, फिर मखा दो या तीन बार लास्ट मिले। 10 महीने में दो तीन बार? दो या तीन बार। ना कभी साथ में घूमण पार्क में चले गए, ये चीजें? नहीं, नहीं, मुझे बड़ा ऑकवर्ड लगता है। जैसे यहाँ पे हरियाणा का माहौल ऐसा है ना, थोड़ा बहुत ऐसे बात कर लिया करते साबत साबत दिन। बात तो कर लिया करते। कितना टाइम बात क्या करते आप? 6 घंटे लगातार, 7 घंटे? नहीं, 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 ऐसा कुछ नहीं। ये स्टार्टिंग की बातें होते हैं, तब भी 6 घंटे तो कभी भी नहीं। कि रात में 6 बजे शाम में बात करने लगा करते, सुबह 10 बजे? नहीं, नहीं, ये ना जैसे स्टार्टिंग में हम बात करते थे ना, ये 7 बजे ना बंदा ऑफलाइन हो जाता था। मेरे को ये था भाई, हरियाणा नोएडा साइड के लड़के ना ऐसे होते हैं, जैसे 7 बजे ऑफलाइन हो गया भाई, शादीशुदा ये तो। हाँ, आपको ये था? हाँ, मेरे को ये था, मैं ये तो अपने आड़े नु होवे, जो 7-8 बजे रोटी खा ली, अपने सो जाओ, वारी तक जागना है कोनी। या मैसेज करया करती 10 बजे रोटी खा, 11 बजे इसके मैसेज। मेरी तो आदत है, मैं वहाँ पे 2-3 बजे तक जागा करती, दिल्ली में तो वही रूटीन होता है। मैं तो अपना डिनर हो 11 बजे, आड़े 11 बजे खराटे बाजे। वही तो। या फोन करे, मखा सोण दे, मखा। नहीं, इनका फोन ही करके ठा दे, मैं भाई उठ ले, कित है, के हो रहा है? तो मेरे को ये था, इनकी तो शादी हो रखी है भैया, ऐसे झूठ बोल रहा है टाइम पास के चक्कर में। तो फिर यकीन कब हुआ कि हाँ, लड़का सिंगल है? यकीन कब हुआ? फिर इसकी इंस्टाग्राम आईडी वगैरह देखी, तो बस फिर फेस टू फेस मिलना शुरू हुआ, तो यकीन हो गया भाई, हाँ, सिंगल ही है। फिर या मैंने अपनी मम्मी तै पटाई थी। हाँ, फिर इसने अपनी मम्मी डायरेक्ट घर पे ले आए थे आपको? हाँ जी। हाँ, घरा ले आया। घर ले आए थे वो। सोनीपत घर है जुगर एक और शहर में, उड़े मम्मी रवे, मम्मी धोरे लेके आया था। तब तक आपके मम्मी पापा कुछ नहीं पता था कि हमारी लड़की ऐसे मिलने जा रही है आपकी सास तै, ये चीज? नहीं, नहीं, ये जब मैंने अपने पापा से इनको मिलवाया था, मैंने पापा को उस दिन बोला था, "पापा, मेरा दोस्त आ रहा है घर पे, जस्ट फॉर लंच या फिर रोटी राटी खा के इनके घर, फिर एकदम बोली, "पापा, इसके गेल ब्याह करूंगी।" मैंने इसको सामने बिठा के जब पापा को बोला। उसी दिन बोल दिया? हाँ, उसी टाइम बोल इस लड़की से शादी करूंगा? हाँ, पापा को कोई आइडिया नहीं था। अभी आपने डर के? ना, मैं क्यां तै डरूं था? कि घरां तो बकरा हलाल होगा घरां। हाँ। ठीक सै भाई, के उसका बाबू, इसका आपा बढ़िया आदमी था, मैंने पहला तै जुकर बात बूत हो जाती एक आधी में। मेरा था एक दोस्त है, न्यू है। फिर बोला, तो ठीक। पापा ने क्या बोला? पापा ने कहा, पापा कभी मतलब नू तो मेरे को बोला कि आप श्योर हो ये वो कि इसी के साथ रहना है, शादी करनी है। मैं क्या, हाँ पापा। वो भी बहुत ओपन माइंडेड है, ऐसे नहीं है कि धमकाने वाले, डराने वाले। इवन मेरी मम्मी थोड़ी ऐसी है, पापा नहीं है। किसी ने ऐसे नहीं किया, फोन खोस लिया भाई? नहीं, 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 पंजाबी सरदारों अब बहुत, जब से बाहर गए हैं ना, बहुत ओपन माइंडेड हो गए हैं। पंजाब में पापा बहुत अच्छे हुए कि म्हारे आले इतने मारेंगे लड़की के, कर देंगे। पंजाबी ठीक है बेटा, म्हारे आले तो मन माने छोरे ने काट दे, नू बैठा हुआ आगे शामी, अच्छा यो है, को कर ले कुआड़ बंद। गांव में लिया हो ना, कोई लड़की किसी लड़के ने कह दे, मेरा फ्रेंड आओ घर पे, बेचारे हाँ, फ्रेंड के, नू भाई, भाई आवे, भाई ने कोनी भाई ने कोनी आवे। अरे दिल्ली के यो, इसके पंजाब के बेचारे कोई दिक्कत नहीं, 10 जने आ जाओ घर पे। वहाँ कोई दिक्कत नहीं है, सब ओपन माइंडेड है। फिर भैया कितने खुश हो गए, हाँ भाई, ओके हो गया इनके पापा की तरफ से भी। खुश पहला तो मन्ने बेरा था इसके घर के मान जाएंगे, शरीफ आदमी अपने, ठीक है, मान जाएंगे। फिर हमने करे लिया था, महीने भीतर ब्याह कर लिया था। उसके बाद? और? महीने भीतर। एक ऐसा कोई होगा ना कि रिश्तेदार जो भाई अड़चन लिया करे बीच में कि ना, नहीं करना, वो लड़का तो ऐसा है, ये था कोई ऐसा? हाँ, मेरा बड़ा भाई था। मेरा बड़ा भाई, लाइक, सगा? हाँ, सगा बड़ा भाई। उनको दिक्कत थी, लेकिन भी वो यार वीडियो। कोई बात नहीं, it's okay. अब भी दिक्कत है? नहीं, अब कोई दिक्कत नहीं है। उन्होंने क्या बोला? उन्होंने यही बोला कि तुम, मेन उनको ये था कि तुम गांव में कैसे रहोगे। हाँ। तुम कभी रही नहीं, और ऊपर से हम कभी जॉइंट फैमिली में रहे ही नहीं है। तो मेरे को जॉइंट फैमिली का कुछ वो नहीं था कि कैसे रहोगी तुम दिल्ली में रहने वाले, ये वो, बस उनको वही इशू था, उनको लड़के से कुछ इशू नहीं था। नहीं, वो तो सबको होता ना कि भाई को तो भाई बहन की फिक्र होगी। हाँ, बस वही था उनको। और शादी में तो फिर मान गए थे ना अच्छे तरीके से? शादी में मान गए थे। पूरे खुश थे या वहाँ पे भी ऐसे? पापा मेन होते हैं, जैसे इनके घर में दादा मेन है, मेरे वहाँ पे पापा मेन है। पापा मान गए तो सब मान गए। भाई आपकी फैमिली की बारी आई, फिर आपने भी ऐसे ही सामने लड़की बैठा के, "मम्मी, इससे शादी करो।" हाँ, मन्ने तो बहुत दिन पहला बता रखी थी अपने घर। हाँ। म्हारे तो जुकर वाए बात है, मेरा दादा मान गया था, ठीक है भाई, अपने जुकर तेरा जिगरा कर ले। बोला ठीक है, बस फिर हमने कर ली थी। एक चीज तो है, आप बरगी जिगरा वाली लड़कियां बहुत कम मिले हैं। जिगरे वाली? हाँ, जिगरा में ना, पापा के सामने लड़का बैठा के शादी करूंगी। इनकी शुरू तै नू है ना, जुकर घर में ऊपर रहे हैं ये। ये म्हारे एकदम नू करना हो तो मन्ने अटैक आ जा। हाँ, बाप थोड़े सर पकड़ के बैठ जाएगा, छोरी ने बट्टा ला दिया। कर दिया काम भला, लिया ही। आपकी समझ सबकी लव मैरिज, बड़े भाई की भी, मम्मी पापा की भी? नहीं, मम्मी पापा की तो कोनी, मतलब जो उनके जैसे भाई बहन है, उनके आगे बच्चे हैं, मोस्टली सबकी लव मैरिजेस हैं। इसके भाई की भी लव मैरिज। मेरे भाई की भी लव मैरिज है। आपने सोचा नहीं, मैं हरियाणा में कैसे रहूंगी, दिल्ली की लड़की, मॉडर्न लड़की, क्लब में जाने वाली, जींस पहनने वाली, आईफोन रखने वाली, गांव में कैसे रहूंगी? आईफोन गांव में नहीं रख सकते। अभी भी तो लेके हांडती हूँ आईफोन, ये देखो। नहीं, आईफोन ये तो मेरा है। मैं अपने दिखाऊं के? यो रहा, मेरा भी आईफोन ही है। कैसे भैंसों का काम करूंगी, कैसे गोबर नहीं, मैंने तो ये सब चीजें इनको पहले क्लियर कर दी थी, भाई गोबर, भैंसे, ये सब मेरे से नहीं होगा। नहीं उठाऊंगी कभी भी। नहीं, ये नहीं मैंने बोला था, मैंने कहा मेरे से घर का काम करवा लो, वो मैं कर सकती हूँ। सब आता आपको? हाँ, सब आता मोस्टली। रोटी, सब्जी? हाँ, रोटी मैंने आके सीखी थी, सब्जी मुझे घर से आती थी, और बाकी तो आता ही है। झाड़ू पोछा सब करते हैं? हाँ, झाड़ू पोछा कर लेते हैं। एक चीज है भैया, इतनी सुंदर वाइफ काम कराना अलग ही मजा है ना काम करवाने का। आपका मतलब बैठे बैठे जो भर जांदा है। ये मतलब ऐसे होते हैं, मैं काम कर रही होती हूँ ना, ये जानबूझ के सोने की एक्टिंग करते हैं, कहीं मेरे को ना बोल दे हेल्प करवा मेरी। इतनी सुंदर वाइफ होनी, बंदा ने कहते तुम बैठ बेड पे, मैं करूंगा सारा। ना, ना भाई। 5 मिनट में तो मेट दे बंदा। ना, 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 काम कौन करेगा? एक चीज है, सुंदर लड़कियां की कदर किसी ने नहीं है। हाँ, ये बात तो है, बहुत ज्यादा। आपकी भी कदर नहीं है। कितनी ये सुंदर आ जाओ भाई, काम तो करना पड़ेगा। देख, आज नहीं तो काल करना। एक चीज है, सुंदर लड़कियां मन्ने लगा काम करने खातर नहीं बनी होंदी। ना, ना, काम तो करना ही पड़ेगा, चाहे कितनी सुंदर हो। काम ही तो करे मैं, वो म्हारी माँ भी सुंदर है, फिर म्हारी माँ सारी उम्र करे जाएगी काम। नहीं करेगी, पापा ने करना चाहिए गल साथ में। ना, ना, फिर पापा खेत क्यार में करे है, इब घर में भी तो किसी ने करना ही पड़ेगा। आपको तो खून भज जांदा होना, देखे देखे चेहरा खिला रहंदा वा सारा दिन कि हाँ, इतनी सुंदर वाइफ है मेरी। मतलब सच बताइयो, या नहीं आंदी ये चीजें कदे? ना, सही है भाई, वही बात है, घर की मुर्गी दाल बराबर। वही बात है। सुन लिया ना, घर की मुर्गी दाल बराबर। क्यों ना, सुंदर लड़की की कदर किसी ने नहीं किसी ने नहीं होती भाई। ना, ना। वे कदर करया करो ना बेचारी की। कर रखी है। कौन रखता है? जदे तो ठीक है भाई, शादी होगी बस, हाँ, रहो बरा। ना सही है, अपने सारा दिन आड़े रहूं, मैं कहना कि मैं काम धंधा करा, अपने नौकरी शोकरी, अपने सारा दिन इसे धोरे रहूं। जिंदगी में सोचते, एक बार कभी सोचा नहीं 6-7 महीने बैठ के भी कि हाँ, मेरी वाइफ बहुत कितनी अच्छी है यार, कितनी सुंदर है। 6-7 महीने तो शादी को नहीं होए। नहीं, रिलेशन टाइम में सोचा करते उस टाइम पे। उस टाइम पे तो सोचा करते ये बड़ी अच्छी है, अब नहीं सोचता ये बड़ी अच्छी है, क्योंकि शादी के बाद वही हो जाता है ना, बीवी तो बीवी होती है। पेपर देने के बाद कौन पढ़ेगा भाई? वही तो। बस। हाँ, एक पहले का प्यार था इनका, एक आज का, कितना बदल गया शादी तै पहले का, आज का? प्यार तो ऐसा कुछ नहीं बदला, प्यार तो ऐसा कुछ नहीं बदला। केयर आज भी उतनी है, आगे से भी ज्यादा ही है। पहले दूर रहते थे, अब पास में रहते तो केयर तो ज्यादा ही है। मतलब आपको सिर में दर्द है, पैरों में दर्द, दबा दे हैं? हाँ, दबा दे। मेरे एक्चुअली माइग्रेन है तो बहुत तेज दर्द उठता है, तो जब दबा देते हैं। पैर भी दबा दे? पैर ज्यादा दर्द में हो तो दबाऊंगी, ऐसे मजाक मजाक में बोल दूंगी तो कौन ही दबाएगा? आप दबा देते हो भैया के? हाँ, मैं दबा देती हूँ। एक होता ना जैसे एक संस्कारी बहू हुआ, संस्कारी बहू हुआ भैया, एक होता ना ऐसे चल नहीं, ऐसा कुछ नहीं मैं कह सकती, मैं संस्कारी हूँ। अगर दिख रहा है सामने इंसान के दर्द है तो भाई दबाना चाहिए। एक होता ना जैसे उठ यहाँ से, चल निकल, एक उस टाइप के हुए, आओ बैठो, मैं आपके लिए खाना लाऊं हूँ, पानी डाल दूं, नहा लो, ये चीजें। हाँ, मेरा मूड अच्छा है तो सब अच्छा मिलेगा इनको। अच्छा, खराब है तो? खराब है तो इन्हीं की वजह से खराब होगा, अदरवाइज मेरे को किसी से फर्क नहीं है। खराब होगा तो मूड इन्हीं की वजह से होगा। ऐसा क्या कर दियो भैया? नहीं, ऐसी थोड़ी बहुत हो जाती है हस्बैंड वाइफ में। अब भी लड़ाई हो जाए आपकी? नहीं, लड़ाई नहीं होती, जैसे ऐसे मेरे को ज्यादा रूसने की आदत है, मैं ऐसे ही मुंह बनाए घूमती रहती हूँ। न्यू हो क्या है, पे मैं खेत में हूँ, 10 मिनट लागेंगे आने में। सीधा 10 की फोन 20 भी हो जाए, पर न्यू फोन काट दे है अपना, न्यू मतलब आपने शाम में भी टाइम टू टाइम घर पहुंची चाहिए, अगर इन्हें बोल दिया 8 बजे तो 8 ही बजे। नहीं, ऐसा कुछ नहीं है। एक्चुअली ना मैं शाम में तो मैं आपे पहला आ जाया करूँ 6-7 बजे। आप मेरी आदत बारी थी रहने की है कोनी बार। मेरे को ये होता है, मैं अपना काम फटाफट करूँ, मैं इसको बुलाती हूँ, आजा खाना खा ले, फिर मेरे को और भी काम करने होते हैं अपने, तो टाइम पे नहीं मिलेगा तो मेरे और काम कैसे होंगे? इसका न्यू रोटी खा के अपना जाई, हाँ, पांडे की तांड का। हाँ। वो दिल्ली की लाइफ याद आवे है कि वहाँ पे ऐसे जीती थी, ऐसे घूमती थी मेट्रो में, ये चीजें? मैं वहाँ भी इतना नहीं घूमती थी, पूछो, मैं घर में ही ज्यादा मोस्टली रहती थी। फिर वो लड़की है कौन? जितनी लड़की दिल्ली की देखी, सब बोलती, मैं घर पे रहती हूँ, वो चीज। वे म्हारे आली जाके माहौल खराब कर रही है उड़े। वे हांडैं कल्ली। अपने वाली झामर में। हाँ, वे हांडैं उड़े। एक चीज तो है ना। जिसके वाए बात है ना, जिसके घर के धोरे क्लब होगा, सारी हाण उन्हें दिखे है। इब जिन्हें ना दिखता होगा, वे जाओगे रोज तो उसमें। हाँ, आपके पास में थे क्लब? पास वास में मतलब तो उड़े नहीं, तो है पास में। अंदर तो रेजिडेंशियल एरिया होता है, मतलब मोस्टली 15-20 मिनट की दूरी पे तो क्लब्स होते ही हैं। आपके घर से? हाँ। फिर तो आपको क्या दिक्कत है? आप तो समुद्र में रह के भी बस मछली तो क्यों जाना है, क्यों? मतलब कोई किसी का बर्थडे नहीं है। जब भी क्लबिंग इसलिए करते थे कि बर्थडे है या कुछ है, ऐसे थोड़ी डेली मुंह उठा के चलो चलो। ऐसे नहीं कि भाई चार दोस्त हो साथ में। नहीं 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 नहीं, ओकेशन है कुछ, किसी का बर्थडे है, बुलाया तो जाना है, that's it. नहीं, ये चीजें तो होगी ना रिलेशन टाइम, जैसे जान, बेबी, सोना, कि तो जान है मेरी, तो हार्ट बीट है, ये चीजें हैं। मैं तो बिनु नंबर सेव कर रहा हूँ। क्या नाम था? जान, बेबी, सोना। और मैंने तो शुरू में ही कराया था। जान, एक दिल है और एक वो इमोजी। आपने क्या नाम तो सेव कर रखा है? बता। ये मेरे को गुस्सा आता, मैं इनका नंबर अनसेव कर देती हूँ। और मतलब मूड के अकॉर्डिंग नंबर सेव रहा है। हाँ, मेरी हर एक चीज मूड के अकॉर्डिंग चलती है। फिर ये आएंगे, मूड ठीक होगा, इन्होंने खुद ही मेरा फोन उठाना है, अपने ही नंबर जान वान के नाम से सेव कर देते हैं खुद ही। आपने कब किया सेव? मतलब कितने टाइम पहले किया था? खुद से क्या नाम से सेव किया था? खुद से, मैं जैसे इनका नाम लिख के आगे दिल लगा देती थी। मेरे को ऐसे ही पसंद है, हर्ष के आगे दिल लगा देना, that's it. अब के नाम तै कर रखा है भैया आपने? इन्ने कर रखा है। मैंने कर रखा है, मैंने कर रखा है। इन्होंने अपना नाम सेव कर रखा है काके के नाम से। काका? काका और आगे दिल लगा रखा है। मतलब काका? बच्चा होता है ना, जैसे बच्चा। अच्छा। अब पंजाबी में। पंजाबी में काका क्या करे ना हमारे। और प्यार से क्या नाम रख रखा है एक दूसरे का? एक दूसरे का ऐसा तो कुछ नहीं कुछ है। नहीं रख रहा है हम। कुछ नहीं, हम ऐसे ही बुलाते रहते हैं। चीजें तो कभी नहीं बोलते आप, जान, बेबी, सोना? नहीं, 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 नहीं। कुछ ना बोलते। I love you मेरी जान, बेबी। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। प्रपोज कब किया लास्ट टाइम एक दूसरे को? करे, करा ही नहीं कभी प्रपोज एक दूसरे को, कभी नहीं करा हमने। फेस टू फेस शादी के बाद भी नहीं? नहीं। आज कर सकते हो? ना, ना। नहीं, जब पहले नहीं करा, अब क्यों करेंगे? अब करना है ना, आज करो एक दूसरे को। होए कोनी भाई, मैं तो मेरे तो कोन्या। ये तारीफ कर दो, चलो। किन की आईज सुंदर लगती, स्माइल, हेयर, क्या चीज सुंदर लगा आपने? सही, इतना तो मेकअप सही है, ये की बात है? कितना गंदा है यार। ना, बढ़िया है और नेचर बढ़िया होना चाहिए, कुछ जरूरत नहीं है। मैं ऑप्शन देता हूँ, ये आईज बढ़िया है, स्माइल बढ़िया है, हेयर्स बढ़िया है। कुछ भी। आँख बढ़िया है। हाँ। हाँ, भूरी है ना? हाँ, भूरी भूरी आँख है। ये वो डाल रखे हैं लेंस। प्यारी आँख है। है ही है जी। सबकी ऐसी फैमिली में? नहीं, नहीं, ऐसी नहीं है, मम्मी की है थोड़ी थोड़ी। अब लगते कोनी हरियाणा के, लागते विदेश तै आए हो, नहीं? फूक क्यों चुका रहे हो मेरे को? मेरे को कब से बैठी हूँ, फूक चुकाए जा रहे हैं। कह नहीं सकते। जो चीज अच्छी, मतलब, जो है सुंदर है लड़की, उसकी तारीफ करनी चाहिए ना। हाँ, करो जी, करो। अब नहीं करेंगे। करो, करो। और भैया, क्या चीज सुंदर लगा आपने? क्या? इनमें? आँख। इनमें, मतलब, इनके हेयर्स भी अच्छे लगते हैं मेरे को और आंखें भी अच्छी लगती हैं। हाँ। कौन छोटी है, बड़ी है इनकी? क्या? आंखें? इसकी बड्डी है। मेरी, इनकी छोटी है। अब गुस्सा आता है, पूरी दिखा दो निकाल के आंख। नहीं, मेरी आंख दिखाने की आदत नहीं है। मैं एक्चुअली सामान दे के मारती हूँ, फेंक फेंक के। मतलब वो गुस्सा तोड़ फोड़ वाला? हाँ, तोड़ फोड़ वाला। अभी गुस्सा आ गया। सामान अपना थोड़ी तोड़ा है। दूसरे का। मेरा फेंक फेंक के मारेगी, जो कि मैं ढूंढेगी पहला मेरा कुछ फंसा है। तुम फोड़ो हो? हाँ। न्यू कोनी, मतलब गुस्सा आ गया, गिलास है। मैं कभी भी गुस्से में नुकसान नहीं करती। जो यो गिलास पड़ा, यो कोनी तोड़ा, जो वो चीज है, वो टूटा कोनी। हाँ, वैसी चीजें फेंकती हूँ। जैसे ये नैपकिन नहीं फेंक दी। हाँ, नैपकिन में क्या ही शोर होगा। 10 मिनट बाद फिर इन्हें समेटती हांडे जाके। और खतरनाक गुस्सा कौन से का है? खतरनाक गुस्सा मेरा तो नहीं है। मैं तो गुस्सा करया ही कोनी। ये नहीं करते कभी। ये तो लगते हैं बेचारे, कितने शरीफ आदमी है। मैं गुस्सा करया ही नहीं। नहीं, ये सही में नहीं करते गुस्सा। ये इनका नेचर भी कोनी बेचारा का, देखिए। ना। ना, मैं करया ही कोनी करता। ये तो गऊ है, गऊ। हाँ, गऊ है। ये बात बहुत शरीफ मिल रहे आपने बेचारे। हाँ, नेचर की वजह से ही करी है मैंने। नेचर अच्छी होनी चाहिए। वैसे सुंदर नहीं, हैंडसम है बेचारे। हाँ, वो तो है ही है, वो भी तो देखना पड़ता है ना। फिर बोलो ना साथ में, आप तो ये बोल रहे कि नेचर की वजह से। मेन तो वही है ना, नेचर। अब कल को ये सुंदर नहीं रहेंगे, क्या मैं इनके साथ नहीं रहूंगी? नेचर मेन तो नेचर ही रहेगी ना इनके साथ, सुंदर नहीं भी रहेंगे तो। अब मैं कल को काली हो जाऊं, क्या पता ये छोड़ भी दे। नहीं, ये नहीं छोड़ेंगे। कल का तो किसने बेरा। कल का तो किसी ने बेरा, देख लिया। देख हो रहा है जी। हाँ, कल को मैं काली हो जाऊँ, ये मेरे को क्या पता छोड़ दे। और खर्चा कितना भैया भाभी जी का एक, मतलब महीने का? इसका ना कुछ कुछ भी खर्चा नहीं है मेरा। या तो अपना आप पे कर लिया करे। जैसे ये मेकअप का हो गया, सूटों का, जींस, जींस वगैरह पहनते हो यहाँ पे? यहाँ गाँव में नहीं, जैसे बाहर बाहर जाना होता है ना कहीं पे, तो पहन लेते हैं। सूट वगैरह? शॉर्ट भी डालते हैं। घर पे मतलब नहीं पहना कभी ससुराल में? घर पे घर पे भी पहरे जो अपने रूम में पहनो कुछ। यार पहरे हांडे जा। ऐसे नहीं कि भाई, मान के चलो कि शादी है, बुआ मामा के लड़के की, आप दोनों पहर के भैया के साथ। नहीं, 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 ऐसा कुछ नहीं है। वो हमारे वाले ही काट देंगे हमको। और शादी से पहले कितना था भैया, रिलेशन टाइम पे कितना कराया? क्या? रिलेशन टाइम पे खर्चा आपने कि मुझे तो ये चीज पसंद आएगी, ड्रेस पसंद आएगी। नहीं, कुछ भी नहीं। एक बार इन्होंने मेरे को क्रॉक्स लेके गए, दिए थे, वो भी उल्टे मैंने इनको पैसे डाल दिए। अच्छा। हाँ, फिर इन्होंने फिर मेरे को उल्टे डाल दिए। कितने के थे वो? 4000 के क्रॉक्स लेके दिए थे। मेरे को बड़ा अजीब लगा था। मैंने कहा, भाई, इतनी महंगे क्रॉक्स। मैं इसकी चप्पल पहन रहा था, इन्होंने टूट गई, न्यू बोली चप्पल दुआ के ल्या। इब रात ने 11-12 बजे वो एक खल रहा था। 4000 की? ले ले, मखा ये ले ले। सबसे महंगा गिफ्ट वही था, उसके बाद कुछ और भी दिया? नहीं, हमें ऐसा कुछ नहीं है, गिफ्ट तो मिलते रहते हैं मेरे को। लगभग क्या दिया आपको सबसे महंगा आज तक का, पैसे में बात करें तो, कि वो 1 लाख का था, 2 लाख का था? नहीं, ऐसा तो कुछ नहीं। मतलब, जो मेरे को चाहिए, जो मैं अपने मुंह से बोल दूँ ना, चाहे वो 1 महीने बाद चीज़ आए या 2 महीने बाद, वो आएगी। मतलब अभी हम खुला खर्चा करते हैं मैडम, कि कुछ भी आपने नहीं बोल दिया कि मुझे वो चीज़ चाहिए, कि आईफोन दिलाना है, अभी दिला के लाओ, तभी दिला देते हो? मेरे को ऐसे नहीं पसंद। मेरे को आईफोन का अब शौक नहीं है, पहले बहुत था, अब आईफोन का। किन चीज़ों का शौक है कि हाँ, वो चीज़ लेनी है अब? सूट साट। सूट साट, ये वो ज्वेलरी वगैरह, that's it. Suit साट मंगाए जाए आप। हाँ, बैठी बैठी यही। ऑनलाइन मंगा ले अपना। आप शॉपिंग करा देते हो? चला शॉपिंग करके। शॉपिंग तो करने की इसने जरूरत ही नहीं, ऑनलाइन ही मंगा ले सब कुछ। नहीं, एक पसंद तभी हुआ करे ना कि आज मैं ऑनलाइन भी मैं ही पसंद करती हूँ ना। ये आप मंडी रहो। पैसे ही देते हैं। हाँ, पैसे ही दे देते हैं। अच्छा, कितना महंगा सूट ले, कुछ भी ले, आपने कोई दिक्कत नहीं? ले जाए, ले। इन्हें बेरा कितने रुपये ले रहा हूँ, उस हिसाब से। मैं अपने आप इनका, मतलब, बैंक का खाता खोल के चेक कर लेती हूँ। हाँ, हैं? 10-12 लाख है। 1 रुपया भी कोनी, खाली। मतलब मैं ऐसे बीच में चेक करती रहती हूँ, भाई इतने पड़े हैं इसके पास, इतने की ये चीज ले लो, इतने की वो। अगर मान के चलो उस टाइम पे पड़े इनके खाते में 10,000 रुपये, तो उस अकॉर्डिंग लोगे कि 2,000 की ये। पहले मैं ये पूछूंगी, तुम्हें तो कुछ काम नहीं है, फिर लूंगी ना। और अगले ने कुछ काम हो, मैं ऐसे ही उड़ा दूं, फायदा नहीं है ना। मतलब पैसे को नहीं देते आप प्रायोरिटी कि भाई हाँ पैसा है तो ही प्यार करूंगा? नहीं, ऐसा कुछ नहीं है। बेसिक नीड्स तो देखो सबको चाहिए होती है, बेसिक नीड्स तो नेसेसिटी है। अब इतना भी पैसा ही देखना तो भाई पैसे के पीछे ही रहो, फिर शादी क्यों करनी है, खुद कमाओ। ये होता है ना दिल्ली के लड़के शादी के बाद अफेयर होते हैं। किसके? लड़कियों के, मोस्टली दिल्ली की। ऐसा कुछ नहीं है भाई, किसी के भी हो जाते हैं, चाहे दिल्ली की हो, पंजाब की हो, हरियाणा की हो। जिसको करना है गांव में रह के भी कर लेगा, जिसको नहीं करना वो शहर में रह के भी नहीं करेगा। मोस्टली क्यों होती हैं कि लड़की की शादी होगी तो लड़के की भी होती हैं चीजें तो। लड़के की भी होती है, लड़के की तो ज्यादा होती है इवन। हाँ, वो इनकी तरफ देख के कह रहे हो। लड़के की तो ज्यादा होती है इवन। भैया, ना। कद फंसो फिर? ना, मैं क्यां ती फंसूं, मैं टाइम ए कोनी इतना किते और जाण का, बाहर मैं जाया कोनी करता। कितने आईडी हैं आपकी फिलहाल अब? या एक है, या भी मैं चलाया नहीं करता, या ये चलाया करे। और वो आईडी कौन सी जो घर जांदे एक्टिवेट कर लो, घर पै आंदे डीएक्टिवेट कर दे हो? है कोनी, कोई सी भी कोनी, मन्ने तो आती भी कोनी डीएक्टिवेट करनी। हाँ, पता है नहीं कोई। या है सब। या है, इनकी तो एक ही आईडी है। मतलब पता सब है, बताना नहीं चाहते। नहीं, नहीं। इसकी है, सात आठ है। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है, मेरी दो आईडी भाई, दूसरे फोन में चलती है उनकी आईडी? हाँ, एक दूसरे के फोन में सारी चलती है हमारी। पासवर्ड वगैरह सब कुछ पता है? आप इनका फोन ले लेते हो, आप इनका? हाँ, मोस्टली। ये आप सोशल मीडिया स्टार्टिंग से ही थे? उस टाइम से बना करते वीडियो? मतलब अभी 3-4 साल ही हुए हैं मेरे को। पहले मैं लाइक शादी से पहले बनाती थी ज्यादा, थोड़ी शादी के बाद ये आईडी थी आपकी उस टाइम पे भी? हाँ, इस टाइम पे ये आईडी थी। उस टाइम पे क्या कंटेंट था आपका? लाइक मैं रील्स प्रमोशन करती थी, जैसे पंजाब में है ना बॉस म्यूजिक प्रोडक्शंस वगैरह, मतलब इनके साथ प्रमोशंस करती थी। तो कितने थे उस टाइम पे आपके फॉलोअर? मेरे उस टाइम पे 50,000 थे, 50,000, 1 लाख के आसपास। मैंने, हाँ। स्लो मोशन ही था? हाँ। वे आपने बोला नहीं कभी कि यार सोशल मीडिया पर लड़की, क्या पता कोई पसंद हो, मन में नहीं आई ये चीजें कदे? ना, ना, अपने के पसंद ना पसंद, वे तो फिर भी थोड़े फॉलोअर आली ने भी आ जा है, जाणा होगा जावेगी। मतलब दिल नहीं लाया किसी ते इतना कि भाई जाना है तो जा, रहना है तो रहो। हाँ, बस, अपने। ना ही मैडम तो इतना था कि भाई हाँ, रहोगी तो रह जाएगी, जाओगी तो फिर रहोगी तो रह जाएगी, ना तो फिर जाण आले ने तो रोके कोई कोन सकता। और आपने सब कुछ मान लिए थे कि भाई हाँ, करना तो इस लड़के ते करना है। ऐसा तो कुछ नहीं है, मैं जाऊंगा तो ये चला जाएगा, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं। मैं इसके बिना मर जाऊंगी, अधूरी हो ना, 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 टच वुड, मेरी तरफ से ऐसा कभी ना, इनकी तरफ से। अगर जाना है तो अभी जा। हाँ, रहना तो ढंग ते रह ले माणसां की ढाला। अच्छा। ना तो जय बाबा की, जाओ। कि हाथ काटा, नस ना, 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 कदे भी कोनी। या तो कति पागल माणसां के काम होया करे। ये ना फोन नहीं उठा तो रोण लगी, मेरा फोन ना, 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 मोस्टली मैंने ही नहीं फोन उठाए इसके। हाँ। मोस्टली मेरा ही रहा है, मैं नहीं फोन उठाती, चाहे 70 फोन करे हैं, 100 फोन भी करे हैं। वो तो बनता है ना आपका एटीट्यूड। नहीं, एटीट्यूड की बात नहीं है, मैं गुस्से में हूँ तो that's it, मैं नहीं उठाऊंगी। कभी नंबर ब्लॉक करे इनका? अभी भी कर देती हूँ। अभी कर दे हैं, अभी भी कर दे, मैं खामखा ही फोन काट के नंबर ब्लॉक करके सो जाएगी। आप घर पर जाए हो तब, पीर में हो तब? हाँ, तब भी करती हूँ कई बार। अब मम्मी पापा सब खुश हैं आपसे? हाँ, मम्मी पापा सब खुश हैं। अब कोई बोलता है कि तूने गलत डिसीजन लिया था वहाँ शादी करके? नहीं, कोई भी नहीं बोलता ऐसे तो। वो तो कहते हैं लड़का शरीफ है। तो दिवाली पे भी आ रखे थे इसके घर वाले, 2-3 दिन रुक के गए हैं यहीं। मम्मी पापा सब आते हैं? हाँ, सब आते हैं। बुआ, मामा? बुआ मामा थोड़ी आएंगे सीधा देना। नहीं, फिर मिलने तो आ जे है ना कि अब आड़े तो अभी तक कोई मिलने नहीं, मैं ही जाती हूँ। भैया सब अच्छे से बोलते हैं आपके साथ? हाँ, और बढ़िया सारे। आपने की डिफरेंस लागे कि तो पंजाबी में जाओ और एक अपना हरियाणा में रहो, कितना डिफरेंस है उनमें का? सारा ही डिफरेंस है। अपने आले तो मतलब ये तो जुकर फालतू हेरी फड़रा फड़ी कह रहा हूँ। जुकर हो नहीं इनमें, जुकर थोड़ी शोबाजी फालतू। हाँ, हाँ, पंजाबी शो करने का मतलब है। बच्चे पल्ले कुछ नहीं हो, शोबाजी। मतलब 100 तो 100 दिखाओगे। 100 दिखाने हैं। और अपना 100 तो 10 दिखाओ। हमें 10 भी नू दिखाओगे, लगो छक होगा ना, कौन है भाई, कुछ को नहीं मारे। अच्छा। आई ना, मतलब अब है आपने शुरू पंजाब में ही देखा होगा, कोठियां भी डालते हैं, पूरी शोबाजी हाँ, करते हैं। पूरी शुरू ते शोबाजी है। पंजाब साइड तो है ही है ये चीज। एक चीज तो है ना, कर्जा बहुत होंदा पंजाबियां के। हाँ। वे अपन सब कुछ सारा सौदा जो मेन जो कर्जा हुआ है ना, ये जो बालक उनके बाहर चले गए ना, मेन कर्जा ये हुआ है। कनाडा साइड चले गए, ऑस्ट्रेलिया, मेन तो इस चीज के चक्कर में हुआ है। मतलब आपने भर दिया कनाडा को, तो वहाँ की क्या? भर दिया पूरा, पूरा। वहाँ की कम हो गया आबादी, आप ज्यादा हुए। अब हरियाणा भी मोस्टली जाने ही लग रहा है। आपकी फैमिली में से कौन कौन गए हुए हैं? मतलब कितने मतलब मेंबर हैं? मेरे मासियों के जितने बच्चे वगैरह सब गए हुए हैं, सब ए टू जेड। आपको पीआर मिल जाती है वहाँ की? मुझे? नहीं, जो गए हुए हैं पंजाबियों को, सबको मिल जाती है? सबको तो नहीं मिलती, कम को ही मिलती है। सबको थोड़ी मिलती है। आपको उस टाइम किसी ने बोला नहीं था, स्टडी करते थे या आप कोर्स कर रहे थे कि यहाँ पे आ जा कनाडा में, यहाँ पे सेटल हो जा, यहाँ पे अच्छी तो जॉब मेरा है। तो प्लान ही वही था, किसी ने क्यों बोलना, मैं कर ही उसी चक्कर में रही थी। मतलब ये नहीं आती ना, आज आप कनाडा में होते। हाँ। ड्रीम को कर दिया भाई आपने, अधूरा छोड़ दिया। हाँ, बेचारे। ड्रीम थोड़ा था। ड्रीम ऐसा कुछ नहीं है, ड्रीम क्या है, वो एडुकेशन ऐसी है कि आप यहाँ भी जॉब कर सकते हो, यहाँ भी अच्छा कमा खा सकते हो। आप जॉब करोगे, सिर्फ सोशल मीडिया के भरोसे रहोगे? देखो, जॉब होगी तो जॉब भी करेंगे, सोशल मीडिया भी करेंगे, दोनों चीज़ करेंगे। इससे इनकम हो रही है आपकी? अभी, पहले तो मैं बहुत करी है इससे इनकम, अभी मैंने दोबारा बीच में बंद कर दिया था, अभी दोबारा स्टार्ट किया। दोनों साथ में क्यों नहीं बनाते आप? मैंने बताया ना, ये रेडी बहुत कम होते हैं। आपको रेडी चाहिए अच्छे से? अरे, अच्छे से रेडी नहीं, नॉर्मल बंदा जैसे अब बैठा है, रेडी तो है ना। अब रेडी क्या, ये मेकअप थोड़ी करेंगे। और नॉर्मली कैसे रहते हैं ये घर पे? वो कैपरी होती है ना, कैपरी, कैपरी टी शर्ट, ये धसा हुआ, खेतों से आना, ये वो। मतलब आपने एक्सेप्ट कैसा बंदा किया था कि ऐसे लड़के शादी करूं जो गाड़ी में आए, ये चीजें आए? नहीं, मैंने ये चीज नहीं, भाई काम करे ठीक है, लेकिन वीडियो बनाने के लिए तो थोड़ा ठीक रहना पड़ता है ना। मतलब काम के टाइम पे काम, जब रेडी होना तो रेडी हो जाए। हाँ, इनको आलस आता तो ये होते नहीं है। भैया किया करो ना बेचारे के काम करने के बाद थक जाते हैं ना, तो क्या ही करें। इन्होंने इतना सब कुछ किया आपके लिए, आप भी रेडी रहा करो। रह लूं भाई रेडी भी, रोज रोज कौन होगा रेडी? जरूरी है ना बेचारी, इन्हें खुशी के लिए किया करो। रोज रोज कह दे वीडियो बनाऊंगी, मैं रोज रोज ना बनाया करते, मैं एक दो दिन में बनाया करे। एक दिन में बना लिया करो 10-15, वही गेर दिया करो। हाँ, ये भी है। अब कितनी इनकम हो रही है आपकी सोशल मीडिया से? लगभग 50,000, 1 लाख, 2 लाख? क्या? इनकम कितनी हो रही है सोशल मीडिया से? सोशल मीडिया से फिलहाल तो मैं कुछ नहीं ले रही। ना ही कोई प्रमोशन कर रहे? ना, अभी नहीं कर रही बिल्कुल भी प्रमोशन अभी। आते तो है ना ऑफर के, सॉन्ग का ऑफर आ गए, ये चीजें आ गई। सॉन्ग के ऑफर तो पहले काफी आए हैं मेरे को, बट मैंने नहीं किए। बंद कर रखी। क्योंकि सॉन्ग के ऑफर के लिए ना ये होता है भाई, आपका बैकग्राउंड वैसा होना चाहिए। बैकग्राउंड भी तो वैसा होना चाहिए कि आप सॉन्ग्स कर सको। आप तो अच्छे हो ना, मॉडल लगते हो। नहीं नहीं, मॉडल लगने की बात नहीं है, आपका सपोर्ट होना चाहिए पीछे, क्योंकि आगे डायरेक्टर्स, प्रोड्यूसर्स ऐसे होते हैं, कई बार सबको अच्छे भी मिल जाते हैं, कईयों को बुरे भी मिल जाते हैं। सबका लक नहीं काम करता। और मोस्टली तो बुरे ही मिलते हैं। वो तो आपको पता हो, आप ज्यादा हो इस लाइन में। हाँ, ज्यादा तभी कह रहा हूँ, मोस्टली बुरे ही मिलते हैं। अगर साथ में सॉन्ग आ गया तो कर लोगे दोनों का? हाँ, दोनों का कर। वैसे नहीं हो रही, कोई मॉडल है उसने बोल दिया मेरे साथ कर ले? नहीं, नहीं, नहीं। नहीं भैया, आप करने दोगे? हाँ, कर लेगी, मैं तो कुछ नहीं कहा करता, कर ले जो करना अपना। इनकी तरफ से फुल आजादी हाँ, है। इनकी तरफ से। चाहे कितना खर्चा कर, कुछ भी कर, कहीं पे आ जा। कर ले अपने और। इनकी तरफ से कभी रोक टोक नहीं है। आप अकेली चले जाते हो दिल्ली? अकेले? मैं एक ही बार गई हूँ अभी तक तो दिल्ली यहाँ से अकेले, वो भी वहाँ पे कुछ हो रखा था इसलिए, वरना तो हमेशा यही छोड़ के आते हैं, यही लेके आते हैं। बारिश में पानी भर रखा था जब गई थी अकेले, जब कैब में चली गई थी। और आपके पापा क्या करते हैं? खेती करा हम तो। कितने भाई हो आप? एकला ही हूँ। ना सिस्टर है? बेबे हैं दो। मैरिड या अनमैरिड? छोटी छोटी हैं। छोटी छोटी है अभी तो। अच्छा, वो कितने एज की हैं? वो 10-11 साल की है। हाँ। मतलब आप तो हो गए 24 के और वो 10 के बिल्कुल ही। हाँ। अब फिर वो छोटी है। वो तो स्टडी कर रही है आपकी ननद। क्या? काम करा दिया आपने घर का? हाँ, कभी मैं अकेली कर रही होती हूँ तो वो करा देती हैं साथ में। वो तो बेचारी स्कूल में 7th 8th में होंगी मुश्किल से। हाँ, 7th 8th में ही है। आप पढ़ा देते हो उनको? नहीं नहीं, उनकी ट्यूशन में जाती है वो। पढ़ा तो सकते हो, अगर पढ़ाना हो। हाँ, पढ़ा तो सकते हैं, लेकिन मैं यहाँ थोड़ा कम होती हूँ ना। अब पता क्या, मैं जो पूछूं ना, उसमें बताइए, कौन सी भाषा आती है आपको? फ्रेंच? फ्रेंच। फ्रेंच में बताना, ठीक है? भैया का नाम क्या है? हर्ष। फ्रेंच में हर्ष ही बोलेंगे। हर्ष का तो हर्ष। हर्ष का तो हर्ष ही रहेगा, जो होता है ना। नहीं, नहीं। वो तो बेफालतू में बना देते, पर हर्ष तो हर्ष ही रहेगा। बस आप ये कह सकते हो, il a हर्ष, इसका नाम हर्ष है। Il a हर्ष। और एक वो क्या जो पहले बताया था आपने, सुंदर लग रहे हो? Je t'aime। Je t'aime। सत्यमेव जयते। बहुत अलग हो गया। जी। सास के साथ, सबके साथ अच्छी बनती है आपकी? हाँ जी, सबके साथ अच्छी बनती है। माँ की तरह रहते हो? हाँ, सब बढ़िया है। या कभी आपकी सास बोल देती है कि मैं तो इसी बहू सोचा करी, मेरे बेटा का इसी ले आऊंगी मैं, तो नहीं, किसी और ऐसे कुछ नहीं, उनके पास खुद ही वो अपना जॉब करती है, ये सब बोलने का टाइम ही नहीं होता। गवर्नमेंट जॉब करते हैं? जी। सास? जी। किस चीज में भैया? आईटीआई में। ये तो फिर तो मौज है आपका भी। हाँ जी। फिर क्या जरूरत है आपको खेती करने की? फिर क्या, अपना तो भाई, करना तो है, साबत दिन ठा ली, थोड़ा बैठे रहो। और पापा तो खेती करते हैं? जी। हाँ। मतलब शादी के बाद लगी थी मम्मी या पहले ही आईटीआई में थी? किस, मेरी शादी के? नहीं, आपके पापा की शादी मम्मी की हुई उस टाइम पे? बाद में, बाद में। अच्छा, मतलब पापा की मम्मी की एजुकेशन अच्छी है पापा ने पढ़ाई, पापा ने लवाई। अच्छा, फिर तो आपके पापा बहुत अच्छे हैं अभी। और बढ़िया है। आप ही रह गए भाई। जब तो ब्याह करने दिया, और पापा ही बढ़िया कोनी होवे तो कौन करने? मम्मी ने बोला नहीं आपको, बेटा देख, मैं लाग रही हूँ सरकारी में पढ़ी, इतनी सब कुछ किया, तो भी लाग जाएगा? ना, ना, फिर लाग जाई, बताई तो थी, लाग कोनी सकते। अब ऐसे इसकी मम्मी बड़ा ध्यान रखती है, तैयारी करवा रही है इसकी, स्टडीज करवा रही है, आगे लगवाएंगे वो, करवाती रहे, वा कमे ना कमे मेरा। मतलब मम्मी एजुकेटेड होना बहुत फर्क पड़ा है। हाँ, ये बात पापा से अलग तो बहुत फर्क पड़ता है। नहीं, पापा भी इसके फुल एजुकेटेड है, ऐसी बात नहीं, ऐसे नहीं है। अगर मान लो पापा एजुकेटेड है, वो तो अपने जॉब में बिजी रहेंगे। अगर मम्मी एजुकेटेड है तो बच्चा पूरा ध्यान देगी, इतना पापा ध्यान नहीं देंगे। हाँ, ये कह सकते हैं। आपके दोनों एजुकेटेड हैं? हाँ, मेरे दोनों, मेरी मम्मी एमए इन पंजाबी है और हाँ, पापा भी फुल एजुकेटेड। दोनों बिजनेस करते हैं? नहीं, मम्मी तो हाउसवाइफ है, उनको इंटरेस्ट नहीं है जॉब वॉब में। आप कितने सिस्टर हो? एक भी सिस्टर नहीं। एक बड़ा भाई और आप? नहीं, दो भाई। दोनों बड़े। दोनों की शादी? दोनों बड़ा। नहीं, एक की हो रखी है, एक की नहीं अभी। आपकी फैमिली सारे ऐसे ही, मतलब इतने वो है, साफ है रंग के, भूरे हैं, कैस का? हाँ, रंग सबका साफ है हमारी साइड। पंजाबियों में यही तो खासियत है, साफ रंग मिलते हैं। ये क्या कहना चाहते हो? पंजाब में क्या बात हुई? नहीं, पंजाब के मतलब मोस्टली, जैसे यहाँ पे 50% आपको भूरे रंग के मिलेंगे। ये तो क्षेत्रवाद कर रहे हो आप। अब मैं तो करूंगी क्षेत्रवाद। मैं थारे क्षेत्र में बैठ के थारे गेला क्षेत्रवाद करूंगी। रंगवाद नहीं कर रहे हो आप। नहीं, यहाँ पे 50% भूरे मिलेंगे। आप एसी में घणे रहो ना भैया, अगला 10 दिन काम कराओ। मुझे एसी बर्दाश्त ही नहीं है। मैं सबसे पहले मैं ही उठ के एसी बंद करती हूँ। कम घर में, मतलब नू रहो। हाँ, छाया में रहो। हाँ, आप छाया में रहो हमेशा। छाया में रहो आप। 10 दिन जाओ ना अपना, फिर देखियो शीशे में कि मैं यहाँ हूँ। हाँ, ये बात तो है। तोड़ो ना भैया, ये घमंड जरूर तोड़ना, 10 दिन लेके जाइयो, फिर पता लगेगा। नहीं, घमंड नहीं है। फिर पहले 10 दिन, पहले दिन में डॉक्टर के लेके आनी पड़ेगी। हाँ, ये बात तो है। धूप ना ही बर्दाश्त होती अब तो। गर्मियों की तो नहीं होती, सर्दियों की तो हो जाती है। सर्दियाँ की तो मजा आओ, सर्दियाँ की में तो बैठण में। अब क्या क्या ड्रीम रह रहे हैं आपके जो मुझे पूरे करने हैं कि भाई हम दोनों को साथ में वो गाड़ी लेनी है, वहाँ घूमना है, ये चीजें करनी है? अभी तो सारे ड्रीम रह रहे हैं, सब कुछ ही करना है। और ये तो ब्याह होया हमारा। तो हमारा ब्याह होया है, सारे ड्रीम सोचे हैं, जब भी करेंगे उसको एक एक करके। विदेश वाला तो पूरा नहीं होगा आपका। कोई बात नहीं, हम आड़े विदेश बना लेंगे, क्या हो गया? छोटा मिनी विदेश। हाँ, और के, छोटा के बड्डा बनाओगे। मतलब मेन तो आपको पैसा ही कमाना है। हाँ, सबका ही ये होता है, मेरा क्या है, सबका ही यही है। भाई आपको भी खेती से अच्छा हो रहा है आपका? हाँ, ठीक है, और बढ़िया काम चल रहा है अपने। पैसा भी खेती से अच्छा है। कितने किले आपके? हम भी 30 किले बोया करें। 30 किले खेती? हाँ। घर के हैं, ठेका लेके? ना, ठेके पे ले लिया है, घर के भी हैं मैं। फिर तो बहुत अच्छा कर रहे हो आप 30 में तो। हाँ। कर ले, अपने लागे रहे। तो लास्ट में मैम की एक गुड हैबिट और एक बैड हैबिट, दो बतानी है। Good habit. जो सब तै अच्छी लाग रही, जो सब तै बुरी है, बदल नहीं रही। अच्छी लागे। की आदत है जो उनकी सबसे अच्छी लगा आपने? इसकी बस ठीक है, मेरी बात समझ ले कि मैं कहूँ तो मान जा है। कुछ भी बोल दो आपके, हाँ, आड़े बैठ चीज कर ले। दो बार कह दूँ तो समझ जाए। और सबसे बुरी जो चेंज नहीं कर रही? बुरी तो बस यह है, अपने कह कह करके जब ये फोन काट देगी। मतलब? मतलब कुछ बात होगी कि मैं बात करनी होगी, गेला फोन काट के ब्लॉक कर मतलब सुना कोनी? सुनती कोनी है। अगले आदमी ये तो सुननी कोनी। वर्ल्ड वाइड बीमारी हो गई ना, सबके यही है, किसी की बीवी नहीं सुनती भाई, किसी से पूछ लो। किसी की नहीं सुनती। किसी की नहीं सुनती, मैं क्या न्यारी हूँ? वो तो हक भी बेचारी का। वही तो। और भैया की एक गुड, एक बैड। एक गुड, गुड सब सुन ले है। तो आप गुस्सा में कहो। हाँ। वैसे दिल्ली के लड़के आप गालियां वगैरह दे देते हो इनको? नहीं, ऐसा तो कुछ नहीं है भाई, जरूरी नहीं है कि दिल्ली की सारी लड़कियां गाली लाइफ में कभी नहीं दी? हाँ, दी है, ऐसी बात नहीं है, इतने भी वो नहीं है सत्यवादी, दी है। अच्छा। लेकिन जब गुस्सा ज्यादा आ रहा हो, ऐसे नहीं। और सबसे बुरी जब क्या है? सुनने दे रहे हो तो सुनने की भी वो होती है, भाई सुनो भी तुम। और सबसे अच्छी क्या लगती है, मतलब बुरी क्या लगती है इनकी? सबसे बुरी है, सबसे बुरी तो यही कैपरी में हांडता रहता है। या तो चीज नहीं हुई। और इब घरां कुण जींस पहर के हांडै है, एक बात बता। जींस नहीं, मतलब इन the sense अपना टाइम से उठो रे, सुबह ही सुबह नहा लो, मेरा ये कितने बजे लगा है कि हाँ, इतने बजे इनको उठना चाहिए सुबह? मैं इससे पहले उठूं। ये मेरे से पहले उठते हैं। डेली 5 बजे उठ लूं मैं यार। फिर क्या देखो? मतलब उठ के अपना अच्छे से नहाओ, इनको धो। पता क्या, 5 बजे उठ के इनकी आँख खुला ना। मैं शाम ने नहा के सोया करूँ। इनको पता क्या चाहिए, आप 5 बजे उठे, इनको जब आँख खुले, आप जींस में अच्छी तरह बैठे होने, तैयार होके, जूते वगैरह पहन के, हाँ, तब तो बिल्कुल अच्छा लगेगा। इन आँख निकलते ही देखा हुआ कैपरी में हांडण लग रहे, इनका तो दिन थोड़े खराब हो जाए। हाँ। कौन है ऐसा? जितने कैपरी है ना, कल सबको जला देना, एक नहीं मिलेगी आपने। तो नहीं, ऐसा कुछ नहीं है, पहन लेंगे, और क्या। जोड़ी बहुत अच्छी है आपकी दोनों की। कोई बात नहीं, नजर मत लगाना फिर। नहीं, मैंने तारीफ ही की है। ऐसी जोड़ी बनी रही। तो क्या कहना चाहोगे भैया आज लास्ट में, जो लोग प्यार करते हैं आपको? ये बताओ, के कहोगी? नहीं, आप भी कहो ना। आप भी कहो ना। लड़कियों क्या कहना चाहोगे जो आपको याद करते हैं आज? राम राम। कमेंट आवेंगे आज उनके। कोई नहीं, कमेंट पढ़ लियो फिर जब आवेंगे। आप क्या कहना चाहोगे जो पब्लिक प्यार करते हैं आपको? मैं ये कहना चाहिए, जो प्यार करते हैं भाई, प्यार करते रहो और आगे भी करते रहना। और मेरी तरफ से भी सबको राम राम है और बहुत सारा प्यार है। व्लॉग स्टार्ट कब करोगे कंटिन्यू? कंटिन्यू बहुत जल्दी करूँगी, क्योंकि मुझे बड़े वो आ रहे हैं कि भैया आप व्लॉग नहीं डालते, व्लॉग नहीं डालते, सारा दिन आते रहते हैं, तो दोबारा जल्दी स्टार्ट करूँगी मैं। तो thank you ma'am, बहुत अच्छे हो आप। अगले बार आप पे क्यूट सा बेटा या बेटी हो। जी। क्या चाहिए, बेटा या बेटी? दोनों में से कोई सा भी हो जाए, कोई दिक्कत नहीं है। आपको दोनों ही होंगे, दोनों ही प्यारे हैं हमें। जी, दोनों ही प्यारे हैं। आपके सारे ड्रीम जो पूरे हुए मिले। जी, thank you. आपकी कमाई लाखों में हो। Thank you जी। हाँ, बहुत अच्छे आप दोनों, आप भी भैया ऐसे ही हंसते खेलते रहो। तो thank you guys आपका पूरी वीडियो देखने खातर। वीडियो का कौन सा पार्ट बढ़िया लगा, नीचे कमेंट करके जरूर बताना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक तो इजाजत, जय हरियाणा, जय हरियाणा।